السلام علیکم، کیسے ہیں آپ سب لوگ؟ امید کرتی ہوں سب خیریت سے ہوں گے۔ مکمل ناول آپ کی خدمت میں حاضر ہے، تو آ جائیے ناول کی طرف چلتے ہیں۔ ابر آلود اور نمی سمیٹے آج کی صبح بڑی حسین تھی۔ پچھلی رات برسنے والے بادلوں کی وجہ سے ہوائیں مستانی اور فضا دھواں دھواں سی تھی۔ سمندر پاس ہی تھا، اس لیے ٹھنڈ کا اثر بھی زیادہ تھا۔ گھاس اور پودوں پر ٹھہری بوندیں ان کی سبز پوشاک کو مزید دلکش بنا رہی تھیں۔ مونسون جاتے جاتے یوں جوش میں آیا تھا کہ کل سے مسلسل برسات ہو رہی تھی۔ اپنے کمرے کی کھڑکی کے شیشے پر ہاتھ پھیر کر اس پار کے بھیگے موسم کو اس نے بھیگی پلکوں سے مسکرا کر دیکھا۔ گزشتہ شب اس کے تھمے سمندر سی زندگی پر ایک بار پھر قسمت مہربان جو ہوئی تھی۔ سمندر کنارے اس ریزورٹ میں آنا اس کی زندگی کی سب سے بڑی تبدیلی تھی۔ اب اس نے بہت آگے کا سوچنا چھوڑ دیا تھا۔ صبح اٹھ کر اسے بس آج کے دن کرنے والے کام کی فکر ہوتی اور وہ شام تک کا ہی سوچتی تھی۔ کھڑکی کے پاس سے ہٹ کر پیچھے آئی، آئینے کے سامنے کھڑے ہو کر شانے سے بالشت بھر نیچے جھول رہے نم بالوں کو سمیٹ کر آدھے بال کیچر میں قید کیے، موئسچرائزر لگایا، لپ بام ہونٹوں پر رگڑنے کے بعد دروازے کے پیچھے ٹنگی سویٹر پہنی، کلائی پر گھڑی باندھی اور آخر میں پلنگ سے دوپٹہ اٹھایا۔ جوتے پہن کر دروازہ بند کر کے باہر آ گئی۔ جس کمرے کو اس کا دفتر ہونے کا شرف حاصل تھا وہ اس طویل و عریض املاک کے داخلی دروازے کے قریب پہلا کمرہ تھا اور اس کی رہائش والا کمرہ سب سے آخری۔ اس کے بغل والے کمروں میں مظفر چاچا کی رہائش تھی۔ ان دنوں ان کی بیوی، بیٹا، بہو اور پوتا گاؤں گئے ہوئے تھے۔ پتھریلی روش پر چل کر ایڈمنسٹریٹو آفس پہنچنے تک وہ ملازمین کی گڈ مارننگ میڈم اور گڈ مارننگ میم کا جواب دیتی رہی۔ آج ناشتے کے لیے کھانے کے کمرے کے باہر احاطے میں بوفے کا دن تھا۔ اس حصے میں اوپر چونکہ چھت تھی، اس لیے متوقع بارش کے باوجود باورچی خانے کا عملہ انتظامات میں مصروف تھا۔ ابھی موسم ریزورٹ کی سیر کا نہیں تھا، اس لیے کاٹیجز اہل و عیال سے خالی تھے، ورنہ ان کی موجودگی میں جب سارے کاٹیجز بچوں، عورتوں، مردوں اور بزرگوں پر مشتمل خاندانوں سے بھرے ہوتے تب ماحول ہی مختلف ہوتا تھا۔ آف سیزن میں عموماً وہاں دیگر سرگرمیاں ہوتی تھیں، جیسے اس وقت یہاں پچھلے 4 دنوں سے ایک کارپوریٹ کانفرنس ہو رہی تھی۔ اس کمپنی کے ملازمین کے علاوہ کل شب ایک نیا مہمان آیا تھا۔ السلام علیکم۔ دفتر کے باہر ہی اسے مظفر چاچا مل گئے۔ وعلیکم السلام، آج کانفرنس کا آخری دن ہے۔ نیا گیسٹ سر کا دوست ہے، ان کی بکنگ نہیں تھی۔ کل سر کا فون آیا تھا کہ ان کے لیے نمبر 7 ریڈی کر دیا جائے۔ مظفر چاچا اسے مفصل حالات سے آگاہ کر رہے تھے۔ اس کے یہاں آنے سے پہلے، بلکہ جب یہ ریزورٹ چین شروع بھی نہیں ہوئی تھی اور یہ جگہ ایک خالی میدان تھا، تب سے اس کی رکھوالی کا کام کر رہے تھے۔ زیادہ پڑھے لکھے نہیں تھے اور نہایت نرم خوبی تھے۔ کمپیوٹر چلانا اور حساب کتاب کا اندراج جیسے کام ان کے بس کے نہیں تھے اور ملازمین بھی ان کے مزاج کا غلط فائدہ اٹھاتے تھے۔ یہی وجہ تھی کہ ان کاموں کے لیے ایک مینیجر مقرر کرنا پڑا تھا، ورنہ یہاں کے کرتا دھرتا مظفر چاچا ہی تھے۔ وہ مونس کے والد کے پرانے اور خاص بندے تھے۔ جب اس سے پہلے والے مینیجر نے نوکری چھوڑی تو وہاں وہ آئی، ورنہ کام تو سارا وہی دیکھتے تھے۔ گزشتہ شب کی ابو کی فون کال ذہن سے جھٹک کر پوری توجہ سے کام کر رہی تھی کہ فون بجنے لگا۔ پھر گھر سے فون نہ ہو، اس خدشے کے ساتھ اس نے اسکرین پر نظر ڈالی اور علیزہ کا نام دیکھ کر اطمینان سے فون اٹھا لیا، مگر دعا سلام کے بعد اس کا اطمینان ہوا ہو گیا۔ ابھی تمہاری امی سے بات ہوئی ہے؟ اس کے اعصاب اس بری طرح شل ہوئے کہ وہ اس بات پر حیرت کا اظہار بھی نہیں کر سکی۔ تم نے بتایا کیوں نہیں؟ عرشی کی منگنی ہے، میں بھول گئی تھی، کل ابو نے یاد دلایا۔ اس نے کرسی کی پشت سے ٹیک لگاتے ہوئے دھیرے سے کہا۔ پھر کیا جانے کیا سوچا؟ کچھ بھی نہیں، بہن کا فنکشن ہے، تمہاری موجودگی ضروری ہے، ورنہ سب کتنی باتیں بنائیں گے، تمہیں بھی اندازہ ہے، کچھ الفاظ ہی ادھر ادھر کر لو۔ وہ اس کی امی کے جملے دہرا رہی تھی۔ ایسی کوشش بھی کیوں کروں جب تم نے تب بھی سمجھ ہی جانا ہے، میرا ذرا بھی دل نہیں ہے، وہاں جا کر مجھے کتنی باتیں سننا پڑیں گی۔ اس کی کسی کو پرواہ نہیں، ماں سے کبھی شکوہ نہیں کر سکتی تھی، مگر علیزہ واحد ہستی تھی جس سے وہ سب کہہ سکتی تھی اور کہتی بھی تھی۔ تم چاہو تو سب کی زبانیں بند کر سکتی ہو، اتنی معصوم اور بھولی نہیں ہو۔ ہاں، تاکہ سب ابو کی تربیت اور جھوٹ پر انگلی اٹھائیں۔
तुम सबकी उंगलियां भी तोड़ सकती हो। उसे उसकी मख्फी तकरीबी सलाहियतों पर बड़ा भरोसा था। मेरी बेवकूफ़ सहेली ये सब करना होता तो यहाँ तुम्हारी खात्मा क्यों बनती? कौन सी खिदमतें कर रही हो मेरी? टेक्निकली तुम्हारी मुलाजिम तो हूँ, टेक्निकली तुम मोनिस की मुलाजिम हो। ये सब छोड़ो, कैसे और कब जाओगी ये बताओ। अलीजा, मेरा बिल्कुल दिल नहीं है, अपने अब्बू की खातिर जाओ। रगे जहाँ से वाकिफ रास्ता के नुकसान भी बहुत हैं। वो दुम पर पैर रखता है या नफ्स पर हाथ। एक तो मौसम ऐसा ख़राब है, फिर अभी कंफर्म टिकट भी नहीं मिलेगी। टिकट तो शायद मिल भी जाए, लेकिन उधर कोई ब्रिज टूट गया है। उस रूट की ट्रेनें बंद हैं और बस से जाने का सवाल ही नहीं। एक बार का तजुर्बा उम्र भर के लिए काफ़ी है। 30 की ही हो, अभी 50 की नहीं, जो बस से सफ़र नहीं कर सकती। तुम्हें मालूम भी है कितने घंटे का सफ़र है? नहीं, 8-10 घंटे लगते हैं, कभी इससे ज़्यादा भी। और रास्तों का हाल तो पूछो ही मत। 8-10 घंटे इतने भी ज़्यादा नहीं। इंटरसिटी ऊबर कर लोगी। मेरा मालिक इतनी तनख्वाह नहीं देता मुझे। दूसरे, अबू तन्हा इतना लंबा सफ़र टैक्सी से करने की इजाज़त नहीं देंगे। रखो फ़ोन, तुम बस बहाने बनाओगी, मैं देखती हूँ, शायद ट्रेन शुरू हो गई हो या जहाँ तक जा रही है वहाँ तक जाओ, आगे बस से जाना। मैं अब्बू से बात, अल्लाह हाफिज़। उसने फ़ोन बंद कर दिया और जानती थी अलीज़ा उसे अर्शी की मंगनी में शरीक करवाकर ही दम लेगी। अब यकसोई निदा रद्द थी। अपना काम निपटाकर उसने मामूल के मुताबिक दोपहर के खाने से कबल किचन और हाउसिंग कीपिंग स्टाफ की खबरगिरी की और इंतजामात का जायज़ा लिया। कुछ देर में ही खाने के कमरे में ज़ोहर अदा की। वो कमरे में जाने के बजाय बाहर खुली फ़िज़ा में चली आई। उसे इत्मीनान था कि इस वक्त सब खाने के लिए एक जगह जमा होंगे और इधर कोई नहीं होगा। उसे यहाँ रहते 2 साल हो गए थे जिस दिन उसने खाला को कहते सुना था कि वो जहाँ शिराज के रिश्ते की बात करती हैं उसकी तलाक की बात दरमियान में आ जाती है। उसने घर छोड़ने के मुतल्लिक सोचना शुरू कर दिया था। लड़की वालों को या तो एतराज़ होता था कि तलाक याफ्ता बड़ी नंद कभी भाभी भाई को सुकून से रहने नहीं देगी, या फरमाइश के पहले इस नंद का कहीं निकाह करवा दिया जाए। फिर जब खाला उसके लिए तवातुर से रिश्ते लेकर आने लगी और किसी तरह सिलसिला दोबारा शुरू होता देखा तो उसने बिना सोचे समझे ऐलान कर दिया कि वो मुलाजमत के लिए घर से दूर जा रही है। कॉमर्स ग्रेजुएट थी। तलाक के बाद खुद को मसरूफ़ रखने के लिए कुछ दिन उसने अपने शहर के निजी स्कूल में बच्चों को पढ़ाया था। फिर वो छोड़कर घर में ट्यूशन लेना शुरू की थी। कुछ दिन बाद वो बंद करके कई कंप्यूटर कोर्स किए। फिर एक और जगह पर अकाउंटिंग का काम किया। कुछ वक्त बाद इससे भी उकता गई तो ऑनलाइन हॉस्पिटलिटी की मैनेजमेंट कोर्स कर लिया। जब अब्बू ने नौकरी की बाबत पूछा तो उसने कह दिया। इसी कोर्स की बुनियाद पर उसने कई जगह दरख्वास्तें भेजी थीं, जिनमें कुछ ने उसे इंटरव्यू के लिए बुलवाया था। इस छूट के बाद उसने बचपन की इकलौती अमीर और राजदार सहेली अलीज़ा को फ़ोन खड़काया कि जल्द मेरे लिए नौकरी ढूंढो। और इन्हीं दिनों अलीज़ा के शौहर को अपने अलीबाग के हॉलीडे रिजॉर्ट के लिए मैनेजर की ज़रूरत थी। उसकी ऐसी जगह रहने और काम करने की मुखालफत सबके साथ साथ अब्बू ने भी की और यहाँ भी अलीज़ा काम आई। मुजफ्फर चाचा अपनी बीवी और बेटे बहू के साथ वहाँ रहते थे। इनकी मौजूदगी और अलीज़ा की यकीन दहानियों के बाद के वो करीबी है, उसकी खबरगिरी और हिफाजत की जिम्मेदारी उसकी है। उसे अब्बू से इजाज़त मिल सकी थी। उसका ज़्यादा वक्त अपने कमरे में किताबें पढ़ने में गुजरता था या समंदर किनारे घंटों टहलने में। जब उकता आ जाती तो अलीज़ा से मिलने चली जाती थी। इस दौरान वो 4 बार ही घर गई, जिसमें शिराज की शादी भी शामिल थी। और इस आजमाइश की वजह से ही वो अर्शी की मंगनी में नहीं जाना चाहती थी। वो अपने ख्याल में गुम स्विमिंग पूल से आगे निकल आई थी। बहुत बड़े रकबे पर छोटे बड़े से 12 बंगले बने थे। इसके अलावा खाने का बड़ा कमरा था, एक कॉन्फ्रेंस हॉल था। इसके साथ ही एक बड़ा हॉल मुख्तलिफ इंडोर खेलों के लिए मुख्तस था। वो जहाँ पहुँच गई थी वहाँ की कच्ची ज़मीन में उसके जूते की 2 इंच हील अब धंस रही थी। मज़ीद आगे जाने का इरादा तर्क करके वहीं फूलों के कते के करीब रखे बेंच पर बैठ गई। यूं तो इसे भरपूर तन्हाई मैसर थी, मगर जब उसे कुछ सोचना होता या वो उलझी होती तो मुसलसल चलते रहना उसकी आदत थी। कुछ देर बाद किसी बू पर ख्यालों से बाहर आई। इसे पहचानते ही खड़ी हो गई और पीछे देखने लगी। ये किसी की मौजूदगी का सबूत था। सोचों में गर्क कश लगाते हुए सर झुकाए चला आ रहा शख्स अंजर इस वक्त ठहरा। जब रास्ते में बेंच रुकावट बना, सर उठाया तो बेंच के दूसरी तरफ उसे देख रही थी। ओह! तभी दूर से इस तरफ चले आ रहे 2 नौजवान ठटक कर रुके। सॉरी। वो दोनों वापस पलटे। वो भी शायद इस तन्हा गोशे में सिगरेट पीने आए थे। हनीमून कपल। एक की तो मुस्कर भरी दबी दबी आवाज़ दोनों तक पहुंची। मिडल एज लैला मजनू।
दूसरे जुमले के साथ दोनों का कहका भी था, हजरत की दाढ़ी सफ़ेद है, मेरा तो एक बाल भी नहीं। सदूस के चेहरे पर गुस्सा उभरा और उसने तनफ्फुर से सोचा, जब से 30 का हिंसा पार किया था बकौल अलीज़ा उम्र के मामले में बड़ी जूदरंज और हसास हो गई थी। अंजर बिना किसी रद्द अमल के बेंच के बाजू से गुजरकर आगे बढ़ गया। ये शायद मुनस भाई के मेहमान हैं। उसने उसकी पुश्त को देखते हुए अंदाजा लगाया। अभी चंद कदम ही तय किए थे कि अचानक बारिश शुरू हो गई। तेजी से सामने मौजूद कॉटेज की तरफ भागी। खिड़की के नीचे बमुश्किल बारिश से खुद को बचा रही थी। बारिश का जोर बढ़ता जा रहा था, क्या जरूरत थी इधर निकलने की। उसने खुद को कोसा। मुजफ्फर चाचा से छतरी मंगवाने के लिए उसने स्वेटर की जेब से फोन निकाला। जब तीसरी रिंग पर भी उन्होंने फोन नहीं उठाया तो बुरी तरह झुंझला गई। बारिश अब खूब जोर पकड़ चुकी थी। किसी के हाथ वापस भेज दीजिएगा। अचानक नुमदार होकर उसने हाथ आगे बढ़ाया, जिसमें मैनचेस्टर जैकेट था जो किसी कदर बारिश से बचा लेता था। इस अवदाद नुमा मेहरबानी पर गोमगो की कैफियत में थी। बारिश तेज हो रही है, कीचड़ की वजह से चलना मुश्किल हो जाएगा। कह तो बिल्कुल ठीक रहा था। थैंक यू। उसके जैकेट लेते ही हुए वो पलट गया। जैकेट पहनकर हुड सर पर डालते हुए संभल कर आगे बढ़ी। हवाएं भी तेज होने लगी थीं। कमरे में आकर उसने सुकून का सांस लिया कि कहीं फिसले बिना सलामत पहुंच गई थी। जैकेट उतारते उसे एहसास हुआ इसमें भी सिगरेट की बू बसी थी। जोहर पढ़ने के बाद उसने इंटरकॉम पर कहकर कॉफ़ी या सैंडविच मंगवाया और अब्दुल रज़ाक गिरनाह का नॉवल लेकर बिस्तर में दुबक गई। पढ़ते हुए आंख लग गई थी कि फ़ोन की आवाज़ पर जागी। अलीज़ा का नाम देखते ही दिल ने उसकी नाकामी की दुआ की। शाहरुख कभी गलत हो ही नहीं सकता। दिल से चाहो तो कायनात का ठक ठक मुकराही। अंजर भाई भी इसी तरफ औरंगाबाद अपने घर जा रहे हैं। मोनस ने उससे बात कर ली है, आगे तुम्हें घर तक पहुंचा देंगे। कौन अंजर भाई? अंजर इरफान मुन्नस के दोस्त हैं। उनके नाम से मरूब मत होना, वो बहुत नाइस और काबिल भरोसा इंसान है, वरना मैं तुम्हें उनके साथ सफ़र पर जाने नहीं देती। उसे नाइस और काबिल भरोसा इंसान वाली सिफ्त पहली बार बुरी लगी। मैंने तुम्हारी अम्मी से भी बात कर ली है, उसकी मुस्तैदी उसे निढाल कर रही थी। मैं अंजर भाई का नंबर फॉरवर्ड कर रही हूँ, बात कर लो कब निकलना है। इन्हें भी तुम्हारा नंबर दिया है। कोफ्त ज़्यादा सी करवटें बदलने के बाद आखिर उसे बिस्तर छोड़ना ही पड़ा। असर पढ़ने के बाद वो कमरे से बाहर आई। कॉन्फ्रेंस वाले कुछ जा चुके थे, कुछ निकल रहे थे। मुलाजमिन खाली कॉटेजेस की सफाइयाँ कर रहे थे। मैं फ़ोन नहीं करूँगी, इनके पास भी मेरा नंबर है, तो ये सफ़र में देर करने की कोशिश थी। जब मोनस भाई ने इन्हें कहा है तो इन्हें खुद ही कॉल करना चाहिए। शाम की चाय के लिए हॉल में दाखिल होते हुए उसे अंदाज़ा नहीं था कि वहाँ एक मेज़ पर बैठा अंजर भी यही सोचा रहा है और इत्तफाक दोनों की कोशिश नाकाम करने वाला है। फ़ोन करें तो वक्त डिसाइड होगा। कॉफ़ी का घूंट लेते हुए अंजर ने एक बार फिर खुद को बावर कराया। वो तो किसी मौजज़े के इंतज़ार में था जो उसे जाने से रोक दे, मगर अब मोनिस की सिफारिश टालना नामुमकिन था। उसे छींक आई और सदूस ने आवाज़ की समत देखा। ओह, मुझे जैकेट वापस करना था। उसे देखते ही उसे याद आया। टिश्यू रखकर फिर कॉफ़ी का मग उठाते हुए अंजर की नज़र उस पर पड़ी। अस्सलाम वालेकुम। दोनों तरफ तारुफ कराया जा चुका था, इसलिए मरवत और अखलाक निभाना ज़रूरी थे। वो करीब आई। उसने जवाब दिया। वो मुंतज़िर थी कि मोनस की कॉल या इनके मुतवक्को सफ़र की बात करेगा। मैम, आपकी चाय। मुलाजिम उसकी चाय लिए हाजिर था। वो कप लेती इससे पहले उसने मेज़ पर रख दिया। और कुछ चाहिए? नहीं, थैंक यू। वो चला गया। उसके मनसब मेज़बानी और अलीज़ा की मेहरबानी का तकाजा था, सो वो कुर्सी खींच कर बैठ गई। अंजर ने फ़ोन उठाया और उसमें मसरूफ़ हो गया। घमंडी, बेमुरवत, खुद पसंद। चाय के घूंट के साथ चुपके चुपके जायज़ा लेते हुए वो किसी माहिर की तरह उसकी प्रोफाइलिंग करने लगी। इसकी सूरत हुस्न के यूनानी देवताओं वाले मयार पर तो शायद पूरी ना उतरती थी, लेकिन मजमूई तौर पर उसका हुलिया और शख्सियत पुरकशिश थी। उसकी वजह शायद उसके वजूद का ठहराव और वक़ार था। यहाँ तक क्लियर है। अचानक अंसर ने फ़ोन मेज़ के दरमियान रखा, जिसका रुख उसकी समत था। स्क्रीन पर खुले गूगल मैप के रास्ते पर उसकी उंगली मुतहर्रक थी। अभी निकले तो ट्रैफिक में फंस जाएंगे। फिर भी अगर आपको जल्दी है तो। कोई जल्दी नहीं, उसने कहने में जल्दबाजी की। ओके। उसने फ़ोन उठा लिया। सुबह आप जब भी रेडी हों टेक्स्ट या कॉल कर दीजिएगा। आप वक्त बता दें, मैं आ जाऊंगी। लंबे सफ़र पर जाना हो तो रात को निकलना था, या फिर अली सभा। सफ़र तो ये भी तवील था बहुत, तभी मुझे ना सही इन्हें तो वक्त पर पहुंचना होगा। सवालिया निगाहों से देख रही सदोज को देखते हुए उसने सोचा, 6 बजे। ओके। सॉरी, मैं जैकेट रिटर्न करना भूल गई। कुछ लम्हों बाद उसने कहा, इट्स ओके, सुबह ले आइएगा।
وہ پھر یوں کافی پینے لگا جیسے تنہا ہو۔ سدوس کو وہ گہری سوچ میں گم محسوس ہوا۔ اس کا رویہ لاپرواہ سا تھا، پھر بھی وہ چہرے سے آدم بیزار نہیں لگا۔ نوجوان نہیں تھا، مگر درست عمر کا اندازہ لگانا بھی مشکل تھا۔ اس کے بال زیادہ سیاہ تھے، لیکن داڑھی مونچھیں زیادہ سفید۔ اس کا سویٹر، شرٹ، جینز، فونٹ، میز پر رکھے ایئرپورٹس، جوتے سب ہائی اینڈ برانڈز کے تھے۔ اسے دیکھ کر ہی لگتا تھا کہ کوئی امیر کبیر رکھ رکھاؤ والا بندہ ہے، اور مغرور بھی۔ اس نے اپنے ہی خیال کے آگے ٹکڑا جوڑا۔ اسے پھر چھینک آئی اور اس نے معذرت کی۔ کافی ختم کر کے اٹھ کھڑا ہوا۔ صبح 6 بجے ملتے ہیں۔ برتاؤ یا مزاج کے برعکس بات کرتے لہجوں میں احترام اور نرمی تھی۔ جی، سدوس نے کہا۔ کرسی کھسکا کر باہر نکلا اور پھر رکا اور اسے دیکھا۔ آپ کہاں ملیں گی؟ آفس۔ ذرا ٹھہر کر اس نے جواب دیا۔ اوکے، اور چلا گیا۔ وہ بھی چائے ختم کر کے کمرے میں آ گئی۔ اگلے دن کے لیے بیگ بھرا اور ابھی سے آنے والے وقت میں سوار ہونے کی کوفت کو سوچ کر کوفت زدہ ہوتی رہی۔ اس کے والدین کی شادی شدہ زندگی کہیں سے مثالی نہیں ملتی تھی۔ ان میں اختلاف اور جھگڑے روز کی بات تھی۔ وہ پہلی اولاد تھی اور بیٹی بھی، اس لیے باپ سے زیادہ قریب تھی۔ شراز اکلوتا بیٹا، عرشی سب سے چھوٹی تھی، اور وہ دونوں باپ سے اس جیسے قریب نہیں تھے، بلکہ ان کا جھکاؤ ماؤں کی طرف زیادہ تھا۔ امی ہر اس بات کی مخالفت کرتی تھیں جس کے لیے ابو راضی ہوں۔ یہ وہی وجہ تھی کہ بڑے غیر محسوس طریقے سے لباس اور کھانے سے لے کر تعلیم اور مضامین تک میں اسلم مرزا کی پسند اور مرضی کو فوقیت اور اولیت دینے لگی۔ فضیلت چاہتی تھی وہ آرٹس کا انتخاب کرے، لیکن اس نے اپنے ابو کی طرح کامرس لیا۔ کالج بھی ماں کی مخالفت میں مخلوط تعلیم والا منتخب کیا۔ روزمرہ کی چھوٹی موٹی باتیں تو کئی تھیں، لیکن تابوت میں آخری کیل ثابت ہوا فضیلت کا شوہر کی ناراضی اور اعتراض کے باوجود ضد کر کے اس کی شادی کا فیصلہ۔ اسی وقت اسلم مرزا کے دوست کے بیٹے کا رشتہ بھی موجود تھا، جو انہیں پسند بھی تھا، لیکن فضیلت نے ان کی ایک نہ چلنے دی اور اس کی شادی عاطف سے ہو گئی، جہاں سے اگلے دن ہی وہ طلاق کا داغ لیے اپنے گھر لوٹ آئی تھی۔ عاطف اور اس کے گھر والوں نے اس کی وجہ نہیں بتائی تھی، نہ وہ سمجھ پائے۔ اس کے بعد اس کے اندر ماں کے لیے بغاوت کے جذبات ابھرے، اور اب تک باپ پر انہیں حاوی دیکھنے کا دبا دبا غصہ ظاہر ہونے لگا۔ صرف شوہر کو تکلیف پہنچانے اور ان کی پسند کے خلاف جانے کے لیے انہوں نے بیٹی کی زندگی تباہ کر دی تھی، اور اسے ان کے چہرے پر اس کا افسوس، دکھ اور ملال بھی نظر نہیں آتا تھا۔ کچھ وقت بعد جب دوبارہ انہوں نے اس کے لیے رشتے دیکھنا شروع کیے تو ان کی ہٹ دھرمی پر ان سے پوری طرح متنفر ہو گئی تھی کہ شوہر کو تکلیف دینا اور انہیں نیچے دکھانا ہی ان کی زندگی کا مقصد ہو گیا تھا۔ اور اتنی بڑی غلطی کے بعد اسلم مرزا کو شامل کیے بنا ایک بار پھر انہوں نے خود ہی شادی رشتے کی ذمہ داری اپنے سر لے لی تھی۔ کچھ آس پاس کے لوگوں کی باتیں بھی تھیں کہ اس کا رویہ باپ کے علاوہ سب کے ساتھ تلخ ہوتا گیا۔ جذباتی اور دینی طور پر ان سے دور تھی ہی، اب جسمانی طور پر بھی فاصلے میں تھی۔ شادی، پھر طلاق، اس کے بعد لوگوں کے رویے اور باتیں، ماں کا رویہ، دوبارہ شادی کی لٹکتی تلوار، یہ یا اس کے دکھ، فکر اور کرب تھے جنہیں وہ سب سے دور ہو کر تنہا جھیل رہی تھی۔ وہ وقت پر پہنچ گئے ہیں۔ کچھ دیر بعد ہی مظفر چاچا نے اطلاع دی، سر بلا رہے ہیں۔ وہ بیگ اور پرس لے کر اٹھی تو انہوں نے بیگ اس کے ہاتھ سے لے لیا۔ دروازے پر پہنچ کر اسے ونٹیج جیکٹ یاد آیا جو کرسی پر رکھا تھا، پھر بھول گئی۔ باہر وہ سفید BMW کے پاس کھڑا تھا۔ مظفر چاچا سے بیگ لے کر اس نے پچھلی نشست پر رکھ دیا، یعنی مجھے آگے ہی بیٹھنا ہے۔ وہ قریب پہنچی تو سلام کے بعد اس نے اگلا دروازہ کھولا، شکریہ کہتی اندر بیٹھ گئی۔ اس نے ڈرائیونگ سیٹ سنبھال کر دروازہ بند کیا۔ سدوس نے کھڑکی کا شیشہ نیچے گرا کر مظفر چاچا سے الوداعی کلمات کہے، چلیں۔ فون اور گوگل میپ پر منزل سیٹ کرنے کے بعد انظر نے اس سے اجازت طلب کی۔ جی۔ اس نے مظفر چاچا کو ہاتھ ہلا کر اللہ حافظ کہا اور شیشہ چڑھا لیا۔ ممبئی سے باہر نکلنا ہی مشکل تھا اگر ٹریفک ملتا، اس لیے اس نے 6 بجے سفر شروع کیا تھا۔ 10 منٹ بھی نہیں ہوئے تھے کہ بارش شروع ہو گئی۔ اس نے پرس سے عبدالرزاق گھرنا کے ناول کا ترجمہ یاد مفارقت نکالا جو کل شروع کیا تھا اور پڑھنے لگی۔ کچھ دیر میں وہ بھول گئی کہ بازو میں کوئی اور بھی ہے۔ اس کی محویت نے انظر کو سٹریو لگانے سے باز رکھا۔ پہلو بدلتے اور کبھی ناخن کترتے اس نے ناول ختم کرنے کے بعد ہی سر اٹھایا۔ انظر بڑا متاثر ہوا۔ اس نے کتاب واپس رکھی تھی کہ فون بجنے لگا۔ اس نے نکلنے سے پہلے پیغام چھوڑ دیا تھا۔ وہی دیکھ کر اسلم مرزا کال کر رہے تھے، السلام علیکم ابو جی۔ جی ابو نکلے ہیں 6 بجے۔ جی، انہیں
اورنگ آباد جانا ہے، وہاں سے میں آ جاؤں گی۔ نہیں، کسی کو نہ بھیجیں، ویسے وہاں کام بہت ہوں گے۔ جی اللہ حافظ۔ شہر کی حدود سے باہر نکل آئے تھے۔ راستے کے دونوں طرف ہورڈنگز پر مختلف اشتہارات تھے اور وہ یوں ہی سب کو بغور دیکھ رہی تھی کہ ایک پر نظر پڑتے ہی اس نے آنکھیں پھاڑ کر اس ہورڈنگ کو گھورا، پھر جیسے سلو موشن میں اس کا سر خود بخود اندر کی طرف گھوم گیا۔ اسے بغور دیکھنے کے بعد اس نے پھر ہورڈنگ کو دیکھا جو اب بالکل قریب تھی۔ وہ ریئلٹی شو آئیڈیا کا اشتہار تھا جس کے 4 ججز کی تصویر میں ایک ہو بہو انظر جیسی تھی۔ اس شو میں شرکا اپنے بزنس آئیڈیاز اور بزنس پلان کے ساتھ ججز کے سامنے پیش کرتے تھے۔ پریزنٹیشن اور سوال جواب کے بعد اگر وہ قائل ہوتے تو ان کے آئیڈیاز میں انویسٹ کرتے تھے۔ اس نے ہورڈنگ پر نام پڑھنے کی کوشش کی لیکن ناکام رہی۔ کار تیزی سے آگے بڑھی تھی اور وہ پیچھے رہ گیا تھا۔ اس نے سر پیچھے موڑ کر جہاں تک دیکھ سکتی تھی اسے دیکھا، پھر سیدھی ہو کر چور نظروں سے انظر کو دیکھا۔ علیزہ نے بتایا کیوں نہیں؟ اچھا، اس کی بتی جلی، اس لیے اس نے کہا تھا نام سے محروم مت ہونا۔ اس نے فون نکالا اور گوگل پر اس کا نام سرچ کرنے لگی۔ انظر عرفان، ہائٹ 6 فٹ 2 انچ، باپ کا نام عرفان احمد، ماں کا نام رونق بانو، ایک بہن، تاریخ پیدائش 4 فروری 1984، تعلیم IIM اندور، پیشہ CEO سلیٹ۔ وہ غیر دلچسپی تفصیل پر سرسری نظر ڈالتے ہوئے آخری لفظ پر ٹھٹک گئی تھی۔ اوہ، اس کی آنکھیں پھیل گئیں، سلیٹ تو اس کے فون پر بھی تھا۔ یہ نئے لکھنے والوں کی سیلف پبلشنگ سائٹ اور ایپ کا نام تھا جو کئی زبانوں میں تھی۔ سب طرف اس کی دھوم مچی ہوئی تھی، نہ صرف نئے لکھنے والوں اور پڑھنے کے شوقین لوگوں میں بلکہ سٹارٹ اپس اور بزنس کی دنیا میں بھی۔ اس نے تو شیئر مارکیٹ میں اس کے IPO آنے کی خبر بھی کہیں پڑھی تھی۔ اس نے ریئلٹی شو کے لیے یہ یوٹیوب کا رخ کیا۔ غیر محسوس طور پر وہ دروازے سے لگ کر ترچھی ہو گئی تھی۔ ایک خاتون کے ساتھ 3 مرد ججز میں وہ ینگسٹ تھا۔ یہ عجیب منافقت ہے دنیا کی، اس نے بصورت دل سوچا۔ عورت 30 کی بوڑھی اور مرد 40 کا بھی ینگسٹ وہ خود ساختہ اور کامیاب سٹارٹ اپ CEO کے طور پر مشہور تھا۔ ویڈیو کے نیچے تبصروں اور آرا پر نظر ڈالتے اسے احساس نہیں تھا کہ اس کے بدلتے تاثرات جو محسوس ہو رہے ہیں وہ وہاں رائے اور تبصرے نہیں تھے بلکہ اس کے سالڈ اینڈ پیپر لک پر لڑکیاں فدا ہو رہی تھیں۔ وہ ججز میں سب سے زیادہ مقبول تھا اور وجہ میں کسی قابلیت صلاحیت کا تو ذکر نہیں ملا، بس اس کی صورت اور شخصیت کی تعریفیں اور آہیں تھیں۔ جانے کتنی دیر بعد اسے احساس ہوا تو فون بند کر کے سیدھی ہوئی اور پھر مشکوک نظروں سے اسے دیکھا۔ یہ واقعی وہی ہے، اور جیسے اس نے اس کا خیال سن لیا، میری ہی تصویر تھی۔ اس نے ایک ہاتھ اٹھا کر پیچھے اشارہ کیا، وہاں ہورڈنگ پر اسے دیکھ کر مسکرایا۔ ہاں، اس نے سر ہلایا۔ آپ کو برا تو نہیں لگا؟ میں نے پہچانا نہیں۔ وہ بے ساختہ ہنسنے لگا۔ بالکل نہیں۔ وہ خجل سی ہو گئی۔ نہیں، دراصل میں نے ابھی دیکھا آپ بہت مقبول ہیں تو آپ کو فوراً پہچان لیے جانے کی عادت ہوگی۔ شاید دیکھتے ہی آٹوگراف بھی مانگتے ہوں گے لوگ۔ ایسے زیرک بندے سے کیا چھپانا جو ٹھیک ٹھاک ذہن پڑھ لے۔ ہاں، ایسا بھی نہیں، میں ویسے بھی زیادہ پبلک یا سوشل گیدرنگز اٹینڈ نہیں کرتا ہوں۔ آپ کی فین فالوئنگ تو کافی دکھتی ہے۔ وہ کثر نفسی سے مسکرایا۔ ویسے اس سیزن کے بعد میں کانٹریکٹ رینیو نہیں کروں گا۔ کیوں؟ آپ بطور جج کافی کامیاب ہیں۔ یہ میں نے ایک دوست کے اصرار پر قبول کیا تھا۔ میری دلچسپی بزنس میں ہے، ریئلٹی شوز یا شوبز میں نہیں۔ اچھا، آپ کو تو کتابوں سے دلچسپی ہے۔ اسے یہ بات اچھی لگی اور اس کا اظہار اس کی آواز سے ہو رہا تھا، لیکن وہ جس طرح چپ تھا سدوس نے بے یقینی سے اسے دیکھا۔ آپ کو کتابوں یا مطالعے میں بھی انٹرسٹ نہیں؟ کتاب نان فنکشن یا میری فیلڈ یعنی بزنس کی ہو تو شوق سے پڑھتا ہوں، لیکن فنکشن یا ناولز وغیرہ میں نہیں پڑھتا۔ پھر آپ کو سلیٹ کا خیال کیسے آیا؟ اس وقت ذہن میں بہت سارے کانسیپٹس تھے۔ مارکیٹ ریسرچ کے بعد لگا سلیٹ کے لیے وقت اور موقع مناسب ہے، اس لیے اس پر کام کیا۔ یہ جذباتی فیصلہ نہیں تھا بلکہ ویل پلانڈ اور سوچا سمجھا بزنس وینچر تھا۔ میں بھی ایپ یوز کرتی ہوں، تھینک یو۔ اس نے مسکراتے ایک نگاہ اس پر ڈالی۔ آپ کا شوق تو نظر آ رہا تھا۔ یہ میرا واحد شوق ہے۔ ویسے جلد ہم پبلشنگ فیلڈ میں بھی قدم رکھنے والے ہیں۔ ہارڈ کاپی پبلشنگ بچوں کی کامک بک سے اس کی ابتدا ہوگی، صرف انگریزی میں یا دیگر زبانوں میں بھی؟ ابھی انگریزی، ہندی، مراٹھی اور بنگالی میں۔ انشاءاللہ اس کے بعد باقی ریجنل لینگویجز کو بھی شامل کریں گے۔ اردو لازمی شامل کیجیے گا۔ جی، ارادہ تو ہے۔ بلکہ تب سے ایک دوسرے سے رخ موڑے اپنے کام سے مطلب رکھنے والے وہ دونوں اپنے پسندیدہ موضوع پر طویل گفتگو میں مگن ہو چکے تھے۔ مسلسل چل رہی باتیں اس وقت تھمی جب انظر کا فون بجا۔ اس نے نام دیکھ کر رنگ خاموش کر دی۔ میں اٹھا کر کہہ دوں آپ ڈرائیو کر رہے ہیں؟ اس کی ضرورت نہیں، مروتن مسکرایا۔
सदूस ने स्क्रीन पर जगमगा रहे अब्बा कॉलिंग को देखा। उसकी टिकटिकी पर अंजर भी मुतवज्जो हुआ। फ़ोन खामोश होते ही उसने निगाह हटाई थी कि फिर रिंग होने लगी। अब के अंजर ने हाथ बढ़ाकर कॉल काट दी। सदूस खिड़की से बाहर देखने लगी। एक अजनबी की कॉल पर उसकी इस कदर हसासियत पर वो मुतअज्जब हुआ। आप सफ़र में हैं तो फिक्रमंद हो रहे होंगे। ज़्यादा देर सब्र नहीं कर सकी तो उसकी समत चेहरा करके गोया हुई। उसकी शहद रंग आंखों में हल्की सी खफगी भी खली थी। आप रोक कर बात कर लें। क्या ये कोई यूनिवर्सल लॉ है कि हर फादर चाइल्ड के ताल्लुकात एक से होते हैं? सादा लहजा था लेकिन सदूस को अल्फाज की खाट बुरी तरह महसूस हुई। नहीं, ऐसा कोई लॉ नहीं। उसने जांचती नज़र उस पर मरकूज करते हुए कहा। अंजर की नज़र रास्ते पर थी। वो फिर खिड़की से बाहर देखने लगी। मैं वाकई इस मामले में मुतअस्सिब हूँ, उसने दिल में कबूल किया। कुछ वक्त बाद अंजर ने रफ्तार कम की। कॉफ़ी ब्रेक लेते हैं, उसने कार सड़क से दाईं तरफ कच्चे मैदान में मोड़ी जहाँ ढाबा नुमा होटल था। ये किसी रोते बच्चे के मुंह का जाविया दुरुस्त करने के लिए आइसक्रीम या चॉकलेट के लालच जैसा कदम था। कार से बाहर निकली तो उसे अपने शदीद रवैये का ज़रा सा अफसोस हुआ। वो ज़रूरियात से फारिग होकर आई तभी मेरा कॉफ़ी ले आया। मुझसे पूछा भी नहीं चाहिए या कॉफ़ी। कप उठाते एक और शिकायत का इंदराज हुआ। मैं 2 कॉल्स रिसीव ना करूं तो अब्बू समझ जाते हैं और भी कॉल नहीं करते। उसने सफाई दी। ये नहीं बताया कि आज तक उसने जितनी बार उनसे फ़ोन पर बात की थी वो तादाद उंगलियों पर गिनी जा सकती थी। मैं अब्बू का फ़ोन ना उठाऊं तो बहुत परेशान हो जाते हैं। हालांकि ऐसा बहुत कम होता है, इसलिए मुझे आपके अब्बा की परेशानी का एहसास था। और कोई बात नहीं, फिर भी मैंने शायद लाइन क्रॉस की। उसके लिए माजरत ख़ां हूँ। वो कप के किनारे पर उंगली दायरे में घुमा रही थी। इंजर ने जिंदगी में कभी न कभी करने वाला काम करते हुए पहली बार उसका मुफसल जायजा लिया। सफ़ेद और आसमानी लिबास में स्याह बाल पीछे समेट कर ऊंचाई में इस तरह कैचर में जकड़े हुए थे कि किसी आवारा लट को इधर उधर लहराने की इजाज़त नहीं थी। उसकी रंगत में गुलाबी नुमायां था पन। कानों में छोटे से सिल्वर आवेजे थे। बाईं कलाई पर स्याह पट्टे वाली घड़ी थी, दूसरी कलाई खाली थी। नाक, जबीन, आंख, होंठ, रुखसार के लिए उसे कोई तशबीह याद नहीं आई, लेकिन हाँ, उसने तस्लीम किया उसका शुमार हुस्न वालों में होता था। मैं अपनी अम्मी के ज़्यादा करीब था। अब्बा और मेरे बीच वो बेतकल्लुफ़ी नहीं जो आप और आपके वालिद में है, बल्कि कुछ इश्यूज़ हैं। बिलाखिर उसने कह दिया कि वो सुनहरी आंखें खफगी की बिना पर ज़्यादा अच्छी लगी थी। करीब था मतलब? उसने सर उठाया। 3 साल हो गए इस दुनिया में नहीं। ओह, इसे अफसोस हुआ। दोनों चुपचाप कॉफ़ी पीते रहे। आपको कुछ और चाहिए? काउंटर पर बिल की अदायगी करते उसने पूछा। नहीं। उसे सफ़र में खाते रहने की आदत थी। उसके इनकार पर उसने सिर्फ पानी की बोतल खरीदी थी। दोबारा सफ़र शुरू हुआ तो सदूस के माथे की शिकनें गायब हो चुकी थीं। आपकी किताब ख़त्म हो गई तो आप स्लेट पर कुछ पढ़ लें, अंजर ने मशवरा दिया। फिलहाल मुताले का मूड नहीं है। अच्छा, मुझे लगा आप किताब के बगैर बोर हो रही हैं, इसलिए कहा। नहीं तो, मौसम इतना प्यारा है, मैं सफ़र इंजॉय कर रही हूँ। ये सच था कि अब तक सारा रास्ता कहीं बादल छाए थे तो कहीं रिमझिम के सुरों में गुनगुना रहे थे या फिर कहीं झूम कर बरस रहे थे। वो इश्तियाक से बाहर देखने लगी। अंजर ने सर घुमाकर उसे देखा। उसका फ़ोन बजा तो उसने मुड़कर पर्स उठाया और फ़ोन निकाला। अम्मी कॉलिंग देखकर उसने वही किया जो अंजर ने अब्बा कॉलिंग देखकर किया था। फ़ोन रखते उसकी नज़र बेअख्तियार उसकी समत उठी। वो सामने देख रहा था लेकिन चेहरे पर जताता हुआ हल्का सा तबस्सुम बिखरा था। ये यूनिवर्सल लॉ है कि दुनिया में हर मदर चाइल्ड का ताल्लुक एक सा नहीं होता। मुत्तफिक, उसने सामने देखते हुए कहा था। ज़रा देर बाद वो स्लेट के मुतालिक उसके मुस्तकबिल के मंसूबे पर बात कर रहे थे। फिर स्लेट के अलावा दीगर ख्याल और मंसूबे, इनमें से किन पर कामयाबी का एहतमाल था, किन पर काम करने की ज़रूरत थी। बात से बात और ख्याल से ख्याल जुड़ी और तसलसल पर ज़रा देर पहले वाली अजनबियत और किस कदर सर्द महरी का शक करना भी मुश्किल था। इनकी बात उस वक्त ख़त्म हुई जब भूख का एहसास जागा। एक जगह रुककर उन्होंने खाना खाया। जब फारिग होकर बाहर निकले तो हल्की हल्की बारिश थी और जैसे ही खुले आसमां के नीचे आए अचानक बारिश का जोर बढ़ गया। तेज़ कदमों में कच्ची भीगी ज़मीन पर संभल कर कार तक आते हुए खासे भीग चुके थे। दोनों ने यूं ही हाथ से कपड़े झटक लिए। कुछ देर 3-4 दिन से मुसलसल चल रही बारिश और इससे मुख्तलिफ जगहों पर पैदा हुए मसाइल पर बात करते हुए सदूस को जमाइयाँ आने लगीं तो अंजर ने गुफ्तगू समेट ली। उसने पीछे टेक लगाया तो आंखें खुद ब खुद बंद होने लगीं कि उसे दोपहर के खाने के बाद कुछ देर सोने की आदत थी। ज़रा देर हुई थी कि उसे छींकें शुरू हो गईं। आपको शायद ठंड भी लगी। मुसलसल 4-5 छींकों के बाद अंजर ने उसे देखते कहा, जो हाथ बांध कर सिमटी सी थी। शायद उसने पीछे मुड़कर बैग को देखा और उसी वक्त उसे याद आया वो अपना स्वेटर भूल गई। कार रोकूं? उसने पूछा। नहीं, मैंने स्वेटर या शॉल रखी ही नहीं। आप ये जैकेट पहन लें, काफ़ी गर्म है। उसने उसके लौटाए जैकेट की पेशकश की। ज़रा से शशपंज के बाद उसने पीछे से जैकेट उठा लिया। वो सो गई लेकिन मामूल से ज़्यादा देर तक, और जब उठी तो अजीब बोझल कैफियत थी।
جلد اسے احساس ہوا اس کا بدن درد سے ٹوٹ رہا ہے اور بخار بھی ہے۔ اور کتنا وقت ہے؟ اس نے سیدھا ہوتے ہوئے پوچھا۔ 20-30 منٹ۔ آپ کی طبیعت ٹھیک نہیں لگ رہی۔ آنکھوں میں اور گلابی رنگت میں سرخی در آئی تھی۔ موسم کا اثر ہے کچھ۔ اس نے سامنے دیکھا جہاں دور تک گاڑیاں ہی گاڑیاں تھیں۔ ان کی رفتار بھی دھیمی تھی۔ اس کا دل کر رہا تھا کہ کچھ دیر کے لیے لیٹ جائے۔ گاڑیاں رینگ رینگ کر چل رہی تھیں۔ گوگل میپ پر بھی لمبی سرخ اور کیسری لائن تھی۔ آدھا گھنٹہ اور پھر 1.5 گھنٹہ، یعنی 2-2.5 گھنٹے مزید۔ اس نے دل میں حساب لگایا اور حاصل جمع نے فکر مند کر دیا۔ طبیعت کو بھی ابھی نخرے کرنے تھے۔ آپ سیٹ ٹریک لائن کر کے آرام کریں۔ اس نے ٹریفک کے پیش نظر اسے صلاح دی۔ نہیں، ایسے ٹھیک ہوں۔ اسے مناسب نہیں لگا۔ سارے سفر پر 40-50 منٹ بھاری گزرے۔ وہ شہر کی حدود میں داخل ہوئے تو انظر نے کہا، آپ گھر چلیں، دوائی لیں، کچھ دیر ریسٹ کریں، پھر آگے جائیے گا۔ وہ اسے گھر تک چھوڑنے کی بات کر رہا تھا جبکہ اس کا ارادہ وہاں سے اکیلے بس سے جانے کا تھا۔ اسے اس وقت بستر کی اس قدر شدید خواہش تھی کہ اس نے سر ہلا دیا۔ آنکھیں موندے کار رکنے کا انتظار کر رہی تھی۔ بریک لگتے اس نے اس دعا کے ساتھ آنکھیں کھولیں کہ یا اللہ گھر آ گئے ہوں۔ گیٹ کے سامنے تھے۔ ہارن کی آواز پر چھتری لیے جو شخص گیٹ کھولنے باہر آیا، اس نے اندازہ لگایا وہ انظر کے والد ہوں گے۔ کار احاطے میں داخل ہو کر اپنی جگہ کھڑی ہوئی۔ تب تک 2 بچے اور ایک لڑکی بھی برآمدے میں آ پہنچے تھے جو اسے دیکھ کر واپس اندر چلی گئی۔ آپ رکیے، میں چھتری لاتا ہوں، انظر نے اترنے سے پہلے اسے کہا۔ وہ اترا تو انیسا ایک اور چھتری لے آئی تھی۔ انظر نے اس کی طرف کا دروازہ کھول کر چھتری کھولی اور وہ اس کے سائے میں صحن عبور کر کے برآمدے میں آئی۔ انیسا اسے لے کر ہال میں آئی۔ آپ لیٹ جائیں، اس نے تکیہ صوفے کے دستے کے قریب رکھتے کہا۔ وہ نہ بھی کہتی تو سدوس نے یہی کرنا تھا۔ پیر اوپر سمیٹ کر لیٹ گئی۔ باہر سے بچوں کی پرجوش سی آوازیں آ رہی تھیں جو ماموں سے مل کر بے انتہا خوش تھے۔ ان کے اندر آنے سے پہلے انیسا نے اس کے اوپر چادر ڈال دی تھی۔ زیادہ شور نہیں۔ عائشہ اور عبد الرحمن نانا اور ماموں کے ساتھ اندر آئے تو انیسا نے ٹوکا، بیٹا انہیں کچھ کھانے کے ساتھ دوائی دے دو فوراً۔ عرفان احمد نے کہا، جی ابا۔ انظر نے اس کا پرس اور سفری بیگ انیسا کو تھمایا۔ آپ بھی فریش ہو جائیں بھائی، کافی لیں گے یا کھانا؟ پہلے کافی۔ آ جاؤ بچوں۔ انہیں لے کر ہال سے چلا گیا۔ عرفان احمد باہر برآمدے میں چلے گئے۔ انہوں نے اپنے ابا کو سلام بھی نہیں کیا۔ چادر چہرے پر لیتے سدوس نے سوچا، انیسا اسے چائے بسکٹ اور دوائی دے گئی تھی۔ اسے نیند تو نہیں آئی لیکن وہ اوڑھ کر لپیٹ کر لیٹی رہی۔ انیسا کے علاوہ پھر کمرے میں کوئی نہیں آیا، یہاں تک کہ اسے پسینہ آنے لگا اور وہ چادر ہٹا کر اٹھ بیٹھی۔ کمرے میں کوئی نہیں تھا۔ کھڑی ہوئی تو کھڑکی سے باہر برآمدے میں رکھی میز اور کرسیوں میں ایک پر عرفان احمد کو کتاب پڑھتے نظر آئی۔ صاف ستھرا اور ترتیب سے سنوارا گیا کمرہ تھا۔ اس کی توجہ دائیں طرف والی الماری نے کھینچی۔ ایک دیوار کی پوری چوڑائی اس الماری سے چھپی تھی اور الماری کتابوں سے بھری تھی۔ یہی کیا کہتے ہیں انگریز، سیب اپنے پیڑ سے زیادہ دور نہیں گرتا، اس نے مسکراتے ہوئے سوچا۔ تبھی اندر داخل ہو رہی عائشہ نے پیچھے مڑ کر پکارا، مما آنٹی جاگ گئی ہیں۔ اس نے بچے کو سلام کرتے ہوئے جیکٹ اتار کر صوفے پر رکھا۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ عائشہ کو شاید سلام کے جواب کا موقع شاید ہی ملتا تھا، اس لیے اس نے گردن سیدھی کرتے بردباری سے کہا، کیسی طبیعت ہے اب؟ انیسا اندر آئی۔ اس میں انظر کی شبہات سے اس نے جانا اس کی بہن ہے۔ ٹھیک ہے، بہت شکریہ آپ کا، اور پریشان کرنے کے لیے معذرت خواہ۔ کسی شکریہ اور معذرت کی ضرورت نہیں ہے۔ باتوں کی آواز سن کر عرفان احمد بھی ہال میں آ گئے۔ انہوں نے بھی انیسا والا سوال کیا۔ الحمدللہ انکل، بہتر ہوں اب۔ اس نے گھڑی میں وقت دیکھا، عصر کا وقت ہو گیا تھا۔ اس نے نماز پڑھ کر نکلنے کا سوچا۔ مجھے اب نکلنا چاہیے بیٹا، پوری ریاست میں بارش ہے، کہیں کہیں تو حالات بہت خراب ہیں۔ اب شام ہو گئی ہے، بسیں ٹرینیں کچھ بھی وقت پر نہیں جو چل رہی ہیں اور وہ بھی لیٹ ہیں۔ کچھ بسیں راستے میں پھنسی ہیں، بہتر ہوگا آپ صبح نکلیں۔ جانا زیادہ دور نہیں انکل، 1-1.5 گھنٹے کا ہی سفر ہے۔ اسی وقت انظر اندر آیا۔ اس کا حلیہ بدلا تھا، ٹی شرٹ اور پاجامے میں وہ اسے بڑا گھریلو سا لگا۔ آنٹی جا رہی ہیں۔ عائشہ نے ماموں کے قریب جا کر اس کا ہاتھ تھام کر اطلاع دی۔ آگے ٹریفک جام ہے۔ اس نے ایک بار پھر فون میں گوگل میپ کا سرخ راستہ اس کے سامنے کیا، جہاں ٹریفک کی رفتار کے مطابق پہنچنے کا متوقع وقت 5 گھنٹے درج تھا، جو ظاہر ہے اس سے کم ہو سکتا تھا اور اس سے زیادہ بھی۔ آپ گھر پر بات کر لیں، چاہے تو میں آپ کے والدین سے بات کر لیتا ہوں۔ اور اسے یکدم یاد آیا اس نے ابو کو اطلاع نہیں دی تھی کہ وہ یہاں پہنچ چکی ہے اور ٹھہری ہے۔ میرا پرس؟ اس نے ادھر ادھر نظریں دوڑائیں۔ انیسا نے صوفے کے پیچھے سے پرس اٹھا کر اسے دیا۔ دیکھیے میں ابو سے بات کرتی ہوں، اس نے فون نکالتے کہا۔ عرفان احمد واپس برآمدے میں چلے گئے تھے۔ انظر عائشہ کو لے کر اندر چلا گیا۔ انیسا بھی چادر اٹھا کر ان کے پیچھے ہو لی۔ ان کی 3 مس کال دیکھ کر اسے افسوس ہوا اور خود پر غصہ آیا۔ اس کی طبیعت اور آگے کی صورتحال سننے کے بعد انہوں نے بھی اسے رکنے کا مشورہ دیا۔ انہیں بھی ٹریفک کا علم تھا۔ اس وقت گھر سے کسی کا اسے لینے آنا بھی سود مند نہیں تھا۔
انہوں نے اس سے پہلے گھر میں کون کون ہے ضرور پوچھا تھا۔ فون واپس پرس میں رکھ کر کتابوں کی الماری کی طرف بڑھ رہی تھی کہ انیسا آئی۔ کیا کہا انکل نے؟ وہ بھی رکنے کا کہہ رہے ہیں، آئیے آپ کمرے میں فریش ہو جائیں، اس نے مسکراتے ہوئے کہا۔ کمرے میں آ کر اس نے سر پر پڑی، باہر جائے یا وہیں رکے، سوچ رہی تھی کہ انیسا کھانے کی ٹرالی لیے اندر آئی۔ اس کے ساتھ عائشہ بھی تھی۔ یہ کھانے کا وقت تو نہیں، لیکن آپ کو ضرور بھوک لگی ہوگی۔ اسے واقعی بھوک لگی تھی۔ کھانے کے دوران 7 سالہ عائشہ اس کا انٹرویو لیتی رہی، جس میں نام سے لے کر کیا آپ انکل کی دوست ہیں اور کون سا رنگ اور کون سا کارٹون پسند ہے، سب شامل تھا۔ انیسا سے باتوں کے دوران اسے پتہ چلا انظر اسے پہلے ہی فون کر کے ان کی آمد اور اس کی ناساز طبیعت کا بتا چکا تھا۔ کھانے کے بعد جب وہ عائشہ کے اصرار پر ہال میں آئی تو وہاں عبد الرحمن اور انظر پہلے سے موجود تھے۔ قریب ہی عرفان احمد بھی تھے اپنی کتاب کے ساتھ۔ انیسا دوسرے شہر میں رہتی تھی، شہر میں سسرالی عزیز کے یہاں کسی عقیقے میں شرکت کے لیے آئی تھی۔ انکل اکیلے رہتے ہیں؟ جی، اس نے مختصر جواب دیا۔ اس نے دور بیٹھے عرفان احمد کو دیکھا جو اب بھی کتاب پڑھ رہے تھے۔ بچے بار بار انہیں کسی نہ کسی بہانے سے مخاطب کر رہے تھے اور جھنجھلائے بنا نرمی سے ان کی ہر بات کا جواب دے رہے تھے۔ اس میں ماموں سے پوچھو، انظر اسے سمجھاؤ جیسے جملے بھی تھے، لیکن وہ انہیں مخاطب کرتا تھا، نہ کسی طرز عمل سے ان کی بات سننے کی رسید دے رہا تھا۔ مغرب کے بعد عائشہ نے شور مچایا کہ اب انیسا حسب وعدہ اسے مہندی لگائے۔ انیسا نے بتایا عائشہ مہندی کی بے انتہا شوقین ہے، بس شادی مہندی یا کسی بھی فنکشن کا ذکر سن لے تو پہلا کام ہاتھوں پیروں پر مہندی لگانے کا ہوتا ہے۔ اپنی لگ چکنے کے بعد سدوس کے سر ہو گئی کہ آپ بھی لگائیں، آنٹی کی طبیعت ٹھیک نہیں ہے۔ ٹھیک تو ہے، اس نے سدوس کے ماتھے پر ہاتھ رکھا۔ فیور نہیں ہے انہیں؟ ٹھنڈ میں مہندی نہیں لگاتے دیکھ اس نے اپنی ہتھیلیاں اس کے آگے پھیلائیں۔ ضد نہیں کرو بیٹا، آنٹی آپ کو لگانی ہے نا؟ مما بہت اچھی لگاتی ہیں۔ اب وہ اسے لالچ دے رہی تھی۔ عائشہ ایسے ضد نہیں کرتے، انیسا نے سختی سے کہا۔ آنٹی پلیز، اس نے مسکین سی صورت بنا کر کہا اور اسے اس پر بے انتہا پیار آیا۔ اچھا لگا دے، لیکن بس ایک آدھ بیل سی، آپ کو زکام نہ ہو جائے، پہلے موسم سرد ہے اور بخار بھی۔ کوئی بات نہیں، انشاءاللہ کچھ نہیں ہوگا، ہے نا عائشہ؟ اچھا کلر آئے گا اور کچھ نہیں ہوگا۔ وہ کھل اٹھی تھی، اپنی مہندی والے ہاتھ سنبھالتی اس کے پاس ہی بیٹھی رہی۔ پھر ٹھنڈ نہ لگے اس خدشے کے تحت حفظ ماتقدم کے طور پر انیسا نے اسے جیکٹ پہنا دیا، تو شاید وہ اسی کا سمجھ رہی تھی۔ آپ کے یہاں بھی انگیجمنٹ ہے؟ انیسا نے کہا۔ جی، پھر تو آپ کو مہندی لگانا چاہیے۔ کچھ منٹ بعد خشک ہوتے ہی چھڑا لیجیے گا، رنگ پھر بھی خوب چڑھتا ہے۔ وہ بیٹی کی ضد پر شرمندہ سی تھی۔ ویسے گھر کے فنکشن میں خالی ہاتھ ہو تو سب کو لگتا ہے خوشی نہیں۔ اس نے اپنے کام کا نکتہ اٹھایا تھا۔ انیسا نہیں جانتی تھی اسے ان مہندی رچے ہاتھوں پر بھی فکرے سننے پڑیں گے، لیکن اسے تو علم تھا۔ پھر بھی عائشہ کے معصوم اصرار پر اس سے بچی کا دل توڑا نہ گیا۔ ابھی انیسا کھانے کی تیاری ہی کر رہی تھی کہ اسے ہلکی ہلکی سردی لگنا شروع ہو گئی۔ وہ جو اس کی مدد کے لیے باورچی خانے میں جانے کا سوچ رہی تھی، چپکی بیٹھی رہی۔ عبد الرحمن ماموں کی موجودگی میں کسی اور کو لفٹ نہیں دیتا تھا۔ وہ عائشہ سے چھوٹا تھا۔ بہت دیر سے وہ دونوں کوئی بورڈ گیم کھیل رہے تھے۔ سب کچھ میز پر رکھنے کے بعد جب انیسا نے مغزار سے آواز دی تو ٹھٹک گئی۔ جیکٹ کی جیبوں میں ہاتھ ڈالے سمٹی سی پیر اوپر کیے بیٹھی تھی۔ آپ کو پھر سے ٹھنڈ لگ گئی ہے؟ اس کے پاس سے اور پیشانی پر ہاتھ رکھا۔ انظر بھی اٹھ کر قریب آیا۔ فیور بھی آ رہا ہے؟ شرمندہ ہو گئی؟ کیا سب کو تکلیف دے رہی تھی؟ آپ کمرے میں چلیں اور میڈیسن لیں، انظر نے کہا۔ انیسا نے اسے پکڑ کر اٹھایا۔ ایک بار پھر وہ دبا لے کر چادر اوڑھ کر لپیٹ کر بستر پر تھی۔ اس بار اسے نیند آ گئی تھی۔ اس نے ہلکے سے دروازے پر دستک دی۔ کچھ دیر اجازت کا انتظار کیا۔ جب اندر سے کوئی آواز نہیں آئی تو دروازہ دھکیل کر اندر داخل ہوا۔ کمرے میں انیسا نہیں تھی، پلنگ پر سدوس سو رہی تھی۔ انیسا اس کے شانے تک کمبل ڈال گئی تھی، دروازے کی سمت کروٹ لی تھی۔ بخار سے چہرہ سرخ تھا، ایک ہاتھ گال کے نیچے اور دوسرے ہاتھ کی بند مٹھی گردن کے نیچے تھی۔ جیکٹ اب بھی پہن لی تھی۔ وہ پلنگ کے قریب آ کر ٹھہر گیا۔ چند گھنٹوں کا سفر تھا، لیکن جو کئی برسوں میں نہ ہو سکتی تھی، ساری تبدیلیاں اس ذرا سے وقفے میں سر آئی تھیں۔ اپنے ماں باپ کی مصاحبت کے دورانیے نے ہی محبت اور رفاقت پر اس کا اعتبار قائم نہیں ہونے دیا تھا کہ اتنا عرصہ ایک ساتھ رہنے اور 2 بچوں کے اضافے کے بعد بھی ان میں نوری سالوں کے فاصلے تھے۔ ایک آنکھ میں نمی اور اداسی تو دوسرے کی اس سے بے حسی اور پہلو تہی تضاد اس کے خود ساختہ اکیلے پن کی وجہ تھی۔ اس کے اندر خوف تھا اس کا انجام ماں کی طرح نہ ہو، جس کے جذبات کو پذیرائی نہیں ملی تھی۔ تمام عمر کی ریاضت بھی پتھر کو صنم نہ کر سکی تھی، اس لیے اس نے کبھی کسی حسین چہرے کو غور سے نہیں دیکھا تھا، پرکشش شخصیت کے قریب نہیں گیا تھا، دل نشین گفتگو ختم کر دیا کرتا تھا، سحر انگیز آواز سن کر کان لپیٹ لیا کرتا تھا۔ صنف مخالف کی ہر وہ عادت
या खूबी जो पुरकशिश होती वो उससे दूर भागता था। सदूस से पहली, दूसरी और तीसरी मुलाकात में उसे ऐसी कोई खूबी या आदत महसूस नहीं हुई थी। सफ़र के आगाज़ में उसने कोई हिफाजती इंतज़ाम नहीं किया था, मगर अब सफ़र के इख्तिताम पर उसका दिल हुमक रहा था। कशिश सूरत में थी या सीरत में थी, किसी एक बात या चीज़ पर उंगली नहीं रख सकता था कि हाँ ये उसे खींच रही है, बल्कि इसके लिए इस वक्त सदूस सुरापा कशिश थी। मोहब्बत की रमज़ें भी उसे समझ नहीं आ रही थीं। लम्हों में वारिद होकर अपना आप मनवाने वाली या बरसों तक हसरत बनकर आंखों में ठहर जाने वाली या इंतज़ार करते करते कब्र में पहुंच जाने वाली। मोहब्बत के एहसास से उसे माँ के कुर्ब का एहसास हो रहा था। उसने इन्हें सारी उम्र मोहब्बत करते देखा था। दूसरा एहसास जो उसके अंदर तड़प कर जागा था वो इसी शिद्दत को पिज़राई का था जो उसके अंदर थी। सदूस ने मुट्ठी वाला हाथ उठाकर कान पर रखा। सर हवाओं से कान बचाना चाह रही थी। अंजर ने झुककर कंबल उसकी थोड़ी तक खींचकर कान भी ढांक दिया। उसने जरा सी आंख खोली और हाथ कंबल के अंदर किया। इसमें भी सिगरेट की स्मेल है, उसने आंखें बंद करते आयशा से कहा। मुस्कुरा दिया। उसे याद नहीं था कि वो जैकेट पहने हुए है। भाई को यूं एक लड़की को निहारते देख दरवाजे में रुकी। अनीसा अंदर आई। मैंने टैबलेट दी थी, शायद इसलिए नींद आ गई है। कुछ खाया या सिर्फ मेडिसिन ली? और पीछे हुआ। चाय पी थी। मैं खाने के लिए बुलाने आई, मगर इन्हें अभी सोने दें, आप खा लें। वो उसके साथ बाहर आ गया, जहां अब्दुर्रहमान और आयशा अपने नाना के साथ उसका इंतजार कर रहे थे। वो आदतन बाप को नजरअंदाज किए बच्चों के साथ मगन हो गया। वो भी कुछ कहे बिना मुस्कुराते हुए हमेशा की तरह उसकी प्लेट का ख्याल रख रहे थे। खाने के बाद आयशा और अब्दुर्रहमान उसके साथ दुनिया जहान की बातें करते सो गए। तो बारी बारी दोनों को कमरे में ले गया। आप सोने जा रहे हैं? अनीसा ने पूछा। नींद तो आ रही है। कोई काम है इसलिए तो बुलाया, मगर आप सो जाएं, सुबह बात करेंगे। उसे अंदाजा था अनीसा के काम का, इसलिए इसरार नहीं किया। गुड नाइट। दरवाजे तक पहुंचकर रुका। सदूस जागी नहीं? नहीं, वो बहुत गहरी नींद में है, अभी देख के आई हूँ। अच्छा सो जाओ तुम भी। जी। पिछले कितने ही चक्रों में वो अपने कमरे के बजाय रौनक के कमरे में सोया था। आज वहां सदूस थी, इसलिए उसे अपने कमरे में आना पड़ा। थक गया था, सो लेटते ही आंख लग गई। गहरी नींद सोने वालों में से था। बकौल खुद वो क्वालिटी स्लिप सोता था। रात के आखिरी पहर आंख खुली तो फिर नींद नहीं आई। बाहर हल्की रिमझिम अब भी जारी थी। घड़ी में वक्त देखकर वो सिगरेट और लाइटर लिए बाहर चला आया। कुछ देर में फजर की अजानें होना थी। सिगरेट जलाने के बाद लाइटर मेज पर रखते हुए कुर्सी पर बैठ गया। बरामदे की टीन छत से गिरता पानी खामोशी को कत्ल कर रहा था। गिरते पानी की धार को देखते हुए नजर दाएं तरफ गई, जहां बरामदे की छोटी सी दीवार पर बैठी सदूस उसे ही देख रही थी। कब से बैठी हैं यहाँ? वो अचानक लग गए हैरत के झटके से फौरन संभल गया। शायद 10 मिनट से। कैसा फील करेंगे आप? काफ़ी बेहतर। बेतरतीब बाल और अभी अभी नींद को विदा किए चेहरे के साथ वो इस वक्त जैकेट से आज़ाद थी। उसने आसमानी दुपट्टा अपने गिर्द लपेट रखा था। इंजर अपनी जगह से उठा। दीवार के करीब जाकर जलती सिगरेट भीगे सहन में उछाल दी। अरे क्यों? आपको शायद पसंद नहीं। वो वहीं सतून से टेक लगाकर खड़ा हो गया। पसंद नापसंद की तो कोई बात नहीं, लेकिन हाँ, ये कोई अच्छी आदत नहीं। चंद घंटों पहले नींद के खुमार में कही अपनी बात उसे याद नहीं थी। मैं आदि स्मोकर नहीं, बस जब भी यहाँ आना हो या यहाँ पहुँच जाऊँ तो थोड़ा शुगल हो जाता है। कोई स्मोकर कबूल नहीं करता कि वो एडिक्ट है। धीरे से हंस दिया। मैं एडिक्ट नहीं, फिर भी शुगल तो एडमिट कर लिया है। उसे यकदम याद आया, आपने खाना नहीं खाया था, भूख लगी होगी। नहीं। उसने नफ़ी में सर हिलाया। लेकिन चाय की तलब है, आप बैठें, अभी हाजिर करता हूँ। उसने कुर्सी की तरफ इशारा किया और अंदर चला गया। वो आगे आकर कुर्सी पर बैठ गई। कुछ ही वक्त बाद वो घर पहुंचाने वाली बस में सवार होने वाली थी और दानस्ता कोशिश कर रही थी अभी से इस बारे में ना सोचे। जहन बटाने के लिए उसने चारों समत तफसीली नज़र डाली। पुरानी तर्ज का मकान था, लेकिन सही देखभाल और मुनासिब रंगो रोगन की वजह से पुराना नहीं लगता था। सहन में तवील कामत और घने पेड़ थे। इन्हें पहचानने की कोशिश करने लगी। जामन का पेड़ उसे समझ नहीं आया। लीमू का पेड़ भी पहचान ना सकी। इनके अलावा वो अनार और नीम के दरख्त की शिनाख्त कर सकी थी। अंजर इरफान को टीवी पर देखकर कोई सोच भी नहीं सकता कि उसका घर ऐसा होगा। उसने सोचा, वैसे ये इनके अब्बा का घर है, वो तो शायद अपनी पर्सनैलिटी की तरह ही आलीशां फ्लैट में रहते होंगे। आलीशां पर्सनैलिटी? अपने ख्याल पर उसने खुद ही सवाल किया। है तो सॉलिड एंड पेपर लुक। अपनी इजाद करदा नई इस्तिलाह पर मुस्कुराने लगी, लेकिन अपने वालिद से इनका रवैया कुछ ज़्यादा ही सर्द है। हालांकि वो बता चुका था कि माँ से ज़्यादा करीब था। बाप के साथ कुछ कुछ इश्यूज़ हैं, फिर भी ज़रा से वक्त में ही उसे इन दोनों के दरमियान का तकल्लुफ़ बहुत महसूस हुआ। क्या मेरा और अम्मी का ताल्लुक भी देखने वालों को ऐसा ही लगता होगा? ना चाहते भी सोच का धारा इस समत बह निकला। हालांकि मैंने तो आज से पहले किसी के सामने इश्यूज़ का एतराफ़ भी नहीं किया है। उसका दिल आदतन माँ के ख्याल से उदास होने लगा। खड़ी हो गई।
सहन में उतरने के इरादे से दाएं तरफ बने 5 जीनों की तरफ बढ़ी। फिर याद आया कि अभी अभी बुखार उतरा है, तो पहले जीने पर ही बैठ गई। कलाई पर बंधी घड़ी में वक्त देखा, 4:05 हो रहे थे। तभी कदमों की चाप पर उसने मुड़कर देखा। अंजर 2 मग लिए इधर आ रहा था। मैं काफ़ी एक्सपर्ट हूँ, चाय बनानी नहीं आती, फिर भी कोशिश की है। एक मग उसे थमाते हुए फिर जीने के दूसरे सिरे पर बैठ गया। ईमानदारी से बताइएगा कितनी बुरी बनी है। थैंक यू। उसने मुस्कुराकर मग थामा, फिर उसके मग को देखते हुए पूछा, आप चाय नहीं पीते? तब से वो कॉफ़ी पी रहा था और उसे भी पिलाई थी। उसने नफ़ी में सिर हिलाया। मेरा पहला और आखिरी प्यार कॉफ़ी है। सदूस ने चाय का पहला घूंट लिया और हलक से नीचे उतारने से पहले बेबसी से अंजर को देखा। इतनी बुरी है? नतीजे के लिए उसे ही देख रहा था। उसने इकरार में सर हिलाया। जैसे तैसे वो माया अंदर धकेला। आपको इस वक्त कफीन की तलब थी। अंजर ने उसके हाथ से मग ले लिया। आप वो इससे पूरी करने और अपना कॉफ़ी भरा मग उसके आगे किया। नहीं आप, मैंने बस आपका साथ देने के लिए बनाई थी। उसने झूठ कहा। तो सदूस ने मग ले लिया। अंजर ने चाय का मग जीने से लगी तैयारी में उड़ेल दिया। उम्मीद है चाय इनका पहला प्यार नहीं होगी। मग में कॉफ़ी को देखते हंसती सदूस को अंजर ने गर्दन मोड़ कर देखा। आप वाकई एक्सपर्ट हैं। पहले घूंट के बाद उसने मान लिया, इसलिए तो पूरे इत्तेमाद से आपको थमा दी थी। ये अकेले रहने का फ़ायदा है कि बंदा कम अज़ कम अपनी पसंदीदा चीज़ अच्छी बनाने लगता है। और क्या अच्छा बनाते हैं? कॉफ़ी, कॉफ़ी और कॉफ़ी। मुझे लगा था आप तीसरी चीज़ सिगरेट कहेंगे। यकीन कर लें प्लीज़, मैं आदी से मुकर नहीं हूँ। उसने मशकूक सा तबस्सुम चेहरे पर सजा लिया। वैसे ड्रग और नशे के आदी लोग खुद अपना सिगरेट रोल करते हैं और मैं से आपकी जनरल नॉलेज मालूम है। हंस दिया। चंद पल खामोशी बारी बारी इन दोनों के चेहरों को तकती रही और आखिर उसकी नज़रों से घबराकर सदूस गोया हुई। पता नहीं मुझे कहना चाहिए या नहीं। वो रुक गई। अंजर उसे देखने लगा तो और जुज़बुज़ हुई, मगर अंजर ने हाँ कहे जैसा कुछ कहकर हौसला नहीं दिया, बल्कि यूं ही नज़र जमाए रखा। मुझे आपका अंकल के साथ रवैया बहुत महसूस हुआ। आपको ठीक ही महसूस हुआ। सदूस ने गर्दन मोड़कर उसे देखा। जाने क्यों और कैसे उसकी निगाहों में शिकायत थी। अंजर का दिल इसी पल उस शिकायत पर मग़मूम भी हुआ। अंजर ने निगाहों का जाविया नहीं बदला तो वो दोबारा मग को देखने लगी। हमारे दरमियान गर्म जोशी या बेतकल्लुफ़ी नहीं है और ये बात देखने वालों को महसूस होती है। आपकी बात का हम दोनों के दरमियान वाला हिस्सा गलत है। और वो कैसे? तकल्लुफ़ और सर्द महरी सिर्फ आपकी जानिब से है। सिर्फ अपने अब्बू के लिए नहीं, बल्कि दुनिया के सारे अब्बाओं के लिए हसास थी। अंजर ने फ़ौरन कुछ नहीं कहा। अंकल खामोशी से आपका ख्याल रखते हैं। इनके चेहरे, इनकी आंखों और हर अंदाज से आपके लिए मोहब्बत और फिक्र झलकती है। दरमियान का कोई एक मंजर मिसलीडिंग हो सकता है, इसलिए इसकी बुनियाद पर पूरी कहानी अखज़ करने की कोशिश खाम है। मैं कहानी नहीं अखज़ कर रही, सिर्फ इतना कह रही हूँ कि आपके जो भी इश्यूज़ हैं, अंकल की मोहब्बत से इनकार नहीं किया जा सकता। मेरी भी अम्मी के साथ कई इश्यूज़ हैं और सबका मेन रीज़न इनका अब्बू के साथ रवैया है, लेकिन मैंने इनकी मोहब्बत पर कभी शक नहीं किया। मुझे उनसे शिकायतें हैं, इनके फ़ैसलों पर एतराज़ थे, हैं, रहेंगे भी। मुझे इन पर गुस्सा भी बहुत आता है। मैं ये भी एतराफ़ करती हूँ कि मुझे उनके मुकाबले में अब्बू से ज़्यादा मोहब्बत है। मुझे अब्बू की ज़्यादा याद आती है। मैं इनके लिए ज़्यादा फ़िक्रमंद रहती हूँ। मैं इन्हें ज़्यादा रियायतें देती हूँ और भी बहुत कुछ है, लेकिन इन सब के बावजूद मैं जानती मानती हूँ अम्मी को मुझसे मोहब्बत है। आप ये कबूल करते हैं? नहीं। नीचे जीने को देख रहा था। ये मानता और जानता हूँ कि मेरे अब्बा को मोहब्बत करना ही नहीं आता। पिछले हॉल के दरवाजे के करीब खड़े इरफान अहमद वापस पलट गए। अपने कमरे की खिड़की से बाप को देख रही अनीसा उनके झुके कंधे देखकर आंसू रोक नहीं सकी। इनका लहजा इतना पुरयकीन और आवाज़ इतनी रासिख थी कि उसकी रस्मी तरदीद भी ना कर सकी। मैंने अपनी माँ की उदास आंखें और बेरंग जिंदगी देखी है। अब्बा का मिजाज तब भी वैसा ही था। देखने वालों को लगता था निहायत केयरिंग और नरम मिजाज है, लेकिन सच ये है कि वो दिल को मोहब्बत से खाली रखकर ज़िंदगी को इस अच्छे बर्ताव से भरने की कोशिश करते थे। और मैं इस बात का गवाह हूँ कि सारी अच्छाइयाँ, नरमी, फ़िक्र कोई खुशी नहीं देती अगर इनमें मोहब्बत शामिल ना हो। फ़राइज़ की तकमील जिस्मानी आसूदगी देती है या रोज़मर्रा की रूटीन आरामदेह कर देती है, लेकिन दिल, इंसान की रूह अगर ये तृष्णा और तरसते रहें तो इंसान सांस लेता है, जीता नहीं है। और मैंने अम्मी को जीते नहीं देखा। वो भी सर झुकाए जीने को देख रहा था। सदूस उसे देखकर सुन रही थी। माँ से इसकी कुर्बत और मोहब्बत उनकी तन्हाई और दर्द से जुड़ी थी। अंकल के पास कोई वजह होगी, हो सकता है इन्हें किसी से मोहब्बत रही हो और वो उसे भुला ना पाए हों, या कोई ऐसा हादसा इन्हें मोहब्बत या औरत से ही मुनफिर कर गया हो। और भी कोई रीज़न हो सकता है। जो भी हो, एक वफादार नेक बीवी जिसके साथ आपने घर बसाया, फैमिली बनाई,
اسے عمر بھر اپنے لیے اجنبی رکھنا، اس سے ایسا فاصلہ رویہ رکھنا کہ 8-10 سال کا بچہ بھی اسے غیر فطری محسوس کرے، اس بچے اور ماں کے ساتھ ظلم ہے۔ اور اس وقت سدوس نے جانا اور اپنے باپ کو وہی سلوک لوٹا رہا تھا جو اس کی ماں کے ساتھ روا رکھا گیا تھا۔ اسے دیکھتی چپ رہی تو انصر نے سر اٹھایا۔ میں زیادہ ہی سینٹیمنٹل ہو گیا، وہ ہلکے سے مسکرایا۔ آئیں نہیں تو وہ اپنے خیال سے باہر آئی اور خالی مگ ایک طرف فرش پر رکھ دیا۔ انصر نے اس کی پرسوچ اور سنجیدہ چہرے کو بغور دیکھا۔ اس کی بھوری آنکھوں میں الجھن کے ساتھ کچھ اور بھی تھا جسے محسوس کرتے انصر نے خوش فہمی کو دل میں بڑا سا پلاٹ الاٹ کر دیا۔ ضمیر نے آنکھیں بھی دکھائیں کہ وہ اس کی پریشانی کو اپنی خوشی کا سامان کرے، لیکن کچھ جذبے ساری زندگی ٹین ایجر ہی رہتے ہیں۔ محبت اتنی پیچیدہ اور دو لوگوں کے لیے اتنی مختلف بھی ہوتی ہے۔ یہ سوال ہے اتنی دیر ہوئی گفتگو کا خلاصہ یا میرے والدین کی کہانی سے حاصل شدہ نتیجہ؟ پتہ نہیں کیا ہے۔ اس نے گہری سانس لی۔ اچانک کچھ یاد آنے پر پوری اس کی سمت گھوم گئی۔ آپ کی اب تک شادی نہ کرنے کی وجہ یہ ہے؟ انصر نے لب بھینچ لیے۔ یہ تو غلط ہے۔ اس کے لہجے میں ہلکی سی ناراضگی واقع تھی۔ یا یہ ابھی الاٹ ہوئے پلاٹ کی کارستانی؟ اب تک مستقبل کا تو کسی کو علم نہیں ہوتا۔ جلدی کریں، عمر نکلی جا رہی ہے۔ اس نے ماحول بدلنے کے لیے لہجے کو ذرا شوخ کیا۔ اس نے بھی تائید کی۔ اچھا ہوا آپ کو فیور آ گیا تھا۔ چند پل بعد انصر نے کہا، اچھا کیسے؟ ورنہ آپ ماں بدولت کی کافی سے محروم رہ جاتی۔ بے ساختہ ہنسی۔ ویسے آپ کی وجہ سے ہی مجھے بخار آیا تھا۔ ارے میری وجہ سے کیسے؟ میں نے تو حفاظت کے لیے آپ کو اس وقت جیکٹ دیا تھا جب ہم بالکل اجنبی تھے، اور آپ نے ہی ڈائننگ ہال میں چھینک چھینک کر مجھے انفیکٹ بھی کیا تھا۔ یہ سائنٹیفکلی غلط ہے۔ وائرل انفیکشن کا انکیوبیشن پیریڈ ہی 2 سے 5 دن ہوتا ہے، یعنی میں کچھ دن کے بعد پھر بیمار پڑوں گی۔ یعنی آپ کو یقین ہے میں نے آپ کو انفیکٹ کیا ہے؟ اس نے ڈراؤنے انداز میں پوچھا۔ لگتا تو یہی ہے۔ چھیڑنے کے لیے مسکرائی۔ اچانک تیز بارش شروع ہو گئی۔ پانی زینوں پر بھی آنے لگا۔ دونوں تیزی سے کھڑے ہو کر سائبان کے اندر آئے۔ اب فیور آیا تو الزام اس بارش کے سر ہوگا۔ انصر نے کہا۔ بارش کے ساتھ ہوا بھی تیز ہو گئی تھی۔ نہیں، یہ الزام آپ کے ہی سر رہے گا۔ مگ اٹھانے کے ارادے سے پھر زینے کے قریب جانے لگی تھی کہ اس کا ارادہ بھانپتے انصر نے ہاتھ کے اشارے سے روکا اور خود آگے بڑھ کر دونوں مگ اٹھا لیے۔ ریسٹ کرے، صبح پھر آپ نے سفر کرنا ہے۔ جی۔ وہ اسی کمرے میں چلی آئی جہاں سوئی تھی اور انصر مگ رکھنے باورچی خانے میں چلا گیا۔ صبح 7 بجے وہ جانے کو تیار تھی۔ عرفان احمد نے انصر سے کہا کہ اسے گھر تک چھوڑ آئے، اور وہ پہلی بار باپ کا حکم بجا لانے کے لیے دل و جان سے تیار تھا، مگر سدوس نے انکار کر دیا۔ 1.5 گھنٹے میں بس سیدھا اس کے شہر پہنچانے والی تھی۔ بیگ لے کر باہر ہال میں آئی تھی کہ اسے چھینک آئی۔ آپ نے دوائی لی؟ عرفان احمد نے پوچھا۔ نہیں، منمنائی۔ لے لیں، کہیں پھر بخار نہ آ جائے، اور جیکٹ بھی پہنے۔ انیسا، لے آؤ بیٹا۔ انہوں نے بیٹی کو دیکھا اور وہ اندر سے بروفین کے ساتھ انصر کا جیکٹ بھی لائی۔ جیکٹ کو اسی کی ملکیت سمجھ رہے تھے۔ عرفان احمد نے جب اس کے سر پر ہاتھ رکھ کر سدا خوش رہے، خیریت سے گھر پہنچے، تو اس نے دل سے دعا کی کہ باپ بیٹے کے بیچ کی دیوار ڈھائے اور اس خوبصورت رشتے کو پوری جذیات کے ساتھ گلے لگائے، نبھائے۔ راستے میں انصر نے واپسی کا پوچھا۔ وہ اسی شام یا اگلے دن صبح نکلنے والا تھا، اور اسے مزید باپ کے گھر رکنے کے لیے سدوس نے کہا، منگنی کل ہے اور فوراً تو نکل نہیں سکتی، پرسوں یا اس کے 1 دن بعد آپ بھی تب تک رکیں تو ساتھ چلتے ہیں۔ پیشکش تو بڑی دل لبھانے والی تھی، مگر پرانی چیزیں، جذبے اور عادتیں زیادہ پختہ، گہری اور پر اثر ہوتی ہیں۔ خیال تو بہت اچھا ہے، لیکن میں اتنا وقت نہیں رک سکتا۔ اس کی نگاہیں سامنے سڑک پر تھیں اور سدوس کا دل اداس ہو گیا۔ جب وہ سامنے دیکھنے لگی تو انصر نے اس کی طرف نظر کی۔ سوری سدوس، اس نے دل میں اس سے معذرت کی تھی۔ کار سے اترنے سے پہلے وہ جیکٹ اتارنے لگی تو انصر نے کہا، لے جائیں، بارش نہیں لیکن خون کی تو اب بھی ہے۔ نہیں شکریہ، اب تو دھوپ نکل آئی ہے۔ انکل اور انیسا سے اسے میرا ہی سمجھ رہے تھے، اس لیے انکار نہیں کیا تھا۔ وہ بیگ اور پرس لیے نیچے اتر گئی تھی۔ گھر میں سبھی اسے دیکھ کر خوش ہوئے تھے، جیسے اسے امید تھی کہ گھر مہمانوں سے بھرا تھا۔ خالہ اور ننیال کے علاوہ دونوں چاچا اور دادا بھی موجود تھے۔ پھپھو شام تک کسی بھی وقت آنے والی تھیں۔ اچھا آ گئیں، خالہ نے تنہائی ملتے ہی کہا۔ بہت مشکل سے آئی ہوں خالہ، ٹرینیں بند ہیں، آپ کو پتہ تو ہوگا۔ ارے کیا مشکل، علیزہ نے بتایا تو تھا تم مونس کے دوست کی گاڑی میں آ رہی ہو۔ وہ تو میں نے منع کیا آپا کو کہ یہاں پہ یہ تفصیل کسی کو بتانے کی ضرورت نہیں۔ دانت پیس کر رہ گئی۔ ابو گھر کے مہمانوں کے ساتھ میزبانی کے فرائض انجام دینے میں مشغول تھے، اس لیے اسے باقی سب کے درمیان بیٹھ کر باتیں نہ صرف سننا پڑ رہی تھیں بلکہ باتیں کرنا بھی پڑ رہی تھیں، ورنہ وہ دونوں باپ بیٹے اپنی 1.5 اینٹ کی مسجد بنا کر بیٹھے تھے۔ شیراز کی بیوی سومیا امید سے تھی، اور اسے کتنی ہی نظریں اس کی کمی جتاتی یا اس کے چہرے پر حسرت تلاش کرتی محسوس ہوئیں۔ ان کے خاندان میں کم عمر میں شادی کا رجحان تھا۔ اس کی عمر کی لڑکیوں کے اچھے خاصے بڑے بچے تھے۔
ऐसे में उसकी तवज्जो का मरकज बन जाना फितरी था। रिश्तेदारों से मिलते, अर्शी की तैयारियां देखते और कुछ घर के कामों में हाथ बटाते। वो दिन तो गुजर गया। मौसम के पेश नज़र अगले दिन रस्म हॉल में रखी गई थी। लिबास तब्दील करने और बाल बनाने के बाद आईने के सामने खड़ी थी कि फ़ोन पर रोशनी के साथ नाम जगमगाया और उसने पहली रिंग पर ही फ़ोन रिसीव कर लिया था और अब हैंडसेट कान तक ले जाते हुए कई बार पछता चुकी थी कि ऐसी बेसब्री का मुजाहरा क्यों किया। अस्सलाम वालेकुम। दूसरी तरफ कोई शनासा हो तो वो हमेशा सलाम करती थी। उधर वो अपनी बेअख्तियारी और जल्दबाजी पर तज़ब्ज़ुब का शिकार था। जवाब देकर जब उसने मज़ीद कुछ ना कहा तो इन चंद लम्हों में सदूस का दिल डूबता उभरता रहा। सब ठीक है, उसने पूछा, मगर लहजा अल्लाह करे सब खैरियत हो, इस दुआ सा था। सदूस, उसने बिलाखिर कहा, जी हम अभी मिल सकते हैं? कहाँ? जहाँ आसानी हो। रस्म तो शाम में थी मगर इस वक्त घर मेहमानों से भरा था। ऐसे में घर से बाहर जाना जोखिम भरा काम था। अगर मुमकिन नहीं तो कोई बात नहीं। उसकी सोचती चुप महसूस करके वो कहने लगा, नहीं। उसने बात मुकम्मल नहीं होने दी। हाईवे पर जो ब्रेक पॉइंट है वहाँ कितनी देर में पहुँच सकते हैं आप? उसने इन दोनों को शहरों के दरमियानी मुकाम का नाम लिया। 20-25 मिनट। ओके, वहीं मिलते हैं। सदूस, अगर आप लेट करें। ओके। उसने फ़ोन रख दिया। वो अब कमरे में हाथ मलते बाहर जाने का बहाना सोच रही थी। उसे सिर्फ अब्बू से कहना था कि वही ज़्यादा सवाल जवाब किए बिना उसे जाने देते और पीछे सबको भी संभाल लेंगे। वो जानती थी लेकिन इनसे कहने के लिए भी कोई माकूल बहाना ज़रूरी था। उधर इधर टहलते उसकी नज़र पर्स से बाहर निकल रहे की चेन पर पड़ी और उसे बहाना सूझ गया। उसने पर्स और फ़ोन उठाया और बाहर निकल गई। शिराज से पूछकर वो अब्बू के पास आई। अब्बू, उसने आवाज़ देकर इन्हें करीब आने का इशारा किया। क्या बात है बेटा? अब्बू, मैं बहुत अहम चाबी गलती से अपने साथ ले आई हूँ। इसकी ज़रूरत है रिजॉर्ट में। यहाँ से किसी जाने वाले के साथ मुझे चाबी वापस भेजने को कहा है। वो बंदा भी हाईवे वाले ब्रेक पॉइंट पर इंतज़ार कर रहा है। मैं फ़ौरन देकर वापस आती हूँ। बेटा, कोई और दे आएगा। मैं शिराज नहीं अब्बू, शिराज को ढेरों काम है यहाँ, और किसी और से कहा तो खामखा सबको इल्म होगा। और फिर उसने दानस्ता बात अधूरी छोड़ दी। मैं दे आता हूँ। नहीं अब्बू, सब आपकी गैर मौजूदगी महसूस करेंगे। आपका रहना लाजमी है। अच्छा, किसी के साथ रिक्शे से जाती हूँ, इसी से आ जाऊंगी वापस। किसी को इल्म ना हो यही अच्छा है। अच्छा ठीक है, संभल के जाओ और संभल के आओ। जी अब्बू। फिर भरे पूरे घर से चुपके से खिसकना आसान नहीं था मगर किसी तरह बाहर निकल गई। किसी ने देखा भी हो तो उसे परवाह कहाँ थी। अब्बू ने कह दिया था कि उसके लिए काफ़ी था। पहले पहुंच गई थी और बेचैनी से आने वाले रास्ते पर नजरें जमाए खड़ी थी कि अचानक झूठ कहकर वहां पहुंचने पर कहीं से क्यों की सरगोशी उभरी और वो थम गई। क्यों के जवाब में उसके अंदर बड़ी मानी खेज खामोशी फैली थी। कुछ देर बाद करीब से उभरे हॉर्न पर चौंकी। सामने अंजर की सफ़ेद BMW खड़ी थी। वो ड्राइविंग सीट पर ही था। आगे बढ़कर दरवाज़ा खोलकर उसके बाजू वाली निशस्त पर बैठ गई। वो सलाम करने जा रही थी कि उसका चेहरा देखकर अल्फाज भूल गई। क्या हुआ अंजर? उसकी आवाज़ में तशवीश ही नहीं, कोई अनजाना सा खौफ भी था। पहले कार किसी मुनासिब जगह पार्क कर लूँ, उसने कार सड़क पर ले जाते हुए कहा। कुछ मिनट बाद सड़क से नीचे उतार कर एक खुली जगह उसने कार रोक दी। अब कुछ कहें भी, मुझे घबराहट हो रही है। दोनों हाथों से स्टीयरिंग व्हील थामे बैठा रहा तो उसने कहा, मुझे अनीसा ने बहुत इसरार करके बुलाया था कि अब्बा की तबीयत ठीक नहीं है और उसे भी मुझसे कुछ ज़रूरी काम है। उसके जज्बाती ब्लैकमेलिंग के आगे मैं हमेशा हार जाता हूँ। मुझे यही लगा था कि हर बार की तरह मुझे बुलाने के लिए अब्बा ने अनीसा को इस्तेमाल किया है, लेकिन इस दफ़ा अनीसा ने मुझे उम्र भर का पछतावा देने और अपनी ज़िंदगी के झूठ से रूबरू कराने बुलाया था। उसे कोई सिरा नहीं मिल रहा था लेकिन वो तहम्मुल से सुन रही थी। अंजर अब भी सामने देख रहा था। सदूस, हमारे वालिदैन या वालिदैन में हमारा फेवरेट इस रुतबे के अलावा एक फ़र्द भी होता है, खामियों कमियों बुराइयों से भरा, मनफी जज्बात और एहसासात से लड़ता हारता इंसान, जो हम देखना नहीं चाहते। हम इसे इतनी ऊंची मसनद का वारिस बना देते हैं कि हमारी अपनी ही नज़र वहां तक पहुंच नहीं पाती। तुमने उस दिन सच कहा था, इन्हें किसी से मोहब्बत होगी और वो उसे भुला नहीं पाए होंगे, मगर ये आधा सच था। उसने चेहरा मोड़कर उसे देखा। ऐसी मोहब्बत अम्मी को थी। सारी उम्र जिस बुत को पूजा था उसी बुत की किरचियां इस वक्त अंजर की आंखों को लहू रंग किए थीं। इसने स्टीयरिंग व्हील छोड़कर निशस्त की पुश्त से टेक लगाई और कुछ पल के तौक़ुफ़ के बाद उसने कहना शुरू किया। अब्बा नाना जान के भतीजे थे, यतीम भी और इनके चहीते भी। अम्मी अपने कॉलेज में किसी को पसंद करती थीं। इनकी ख्वाहिश पर नाना जान उससे मिले और उसे रिजेक्ट करके अब्बा से उनकी शादी कर दी। नाना जान ने बेटी की खुशियों का वादा लिया और अब्बा नाना जान के इतने एहसानमंद और कर्जदार थे कि कोई सोच नहीं सकता था। उन्होंने वो कर दिखाया। अब्बा इन्हें पसंद करते थे, उससे वाकिफ थे। शादी हो गई। अम्मी उसे भूली नहीं, ना अब्बा को कबूल किया, बल्कि अब्बा को उनकी मोहब्बत का वास्ता देकर उनकी इस मोहब्बत को समझने को कहा।
میں جس تنہائی اور اداسی کی وجہ ابا کو سمجھتا رہا وہ امی کا اپنا انتخاب تھی۔ ابا نے امی سے محبت کی اور پھر عمر بھر ان کی جائز و ناجائز ہر خواہش کا احترام کیا۔ اس نے آگے جھک کر گلو باکس کھول کر وہ سیدھا سی ڈائری نکالی۔ اس میں درج الفاظ پڑھ کر اس نے ڈائری سامنے کی۔ میں بہت شرمندہ ہوں، میری کہانی کلیئر تھی۔ ابا نے امی کو محبت نہیں دی، امی ترستی رہیں، لیکن کہانی اتنی سیدھی نہیں۔ وہ دونوں اپنی جگہ اپنے طریقے سے محبت کر رہے تھے، محبت نبھا رہے تھے۔ نیک اور وفادار کون تھا، کون غلط تھا اور کون بہت غلط، اس کا حاصل کیا رہا، کسے کیا ملا، یہ سوال اب بھی تشنا ہے۔ اس نے ڈائری والا ہاتھ نیچے کیا۔ اگر یہ کہانی تھی تب تو ٹھیک تھا، اصل المیہ اس کے آگے ہے۔ اس نے گہری سانس لے کر اسے دیکھا۔ یہ ڈائری انیسہ کو امی کے انتقال کے بعد ملی تھی۔ اتنے سال اس نے یہ چھپائے رکھی، لیکن اب اگر ابا کی گرتی صحت اور میرے رویے نے اسے مجبور کیا تو وہ یہ تلخ حقیقت مجھ تک پہنچا دے۔ شاید بیٹیوں کے دل باپ کے لیے بنائے ہی نرم گئے ہیں۔ اسے یہاں تک پڑھنے کے بعد بھی ابا کے متعلق میری رائے بدلی نہیں تھی، لیکن اس کے آگے محبت کے دو روپ ہیں، ایک انتقام اور دوسرے کو صرف تکلیف دینے والا، اسے رو کر توڑ کر زندہ لاش بنانے والا، اور دوسرا محبوب کی خواہش اور خوشی پوری کرنے والا، اس کے لیے چلتی پھرتی لاش بن جانے والا۔ اس نے رک کر گہری سانس لی۔ میری پیدائش کے بعد مجھے دیکھ کر ابا کے چہرے پر بکھری خوشی اور محبت نے امی کے اندر انتقام اور جلن کی آگ لگائی تھی۔ خوش نہیں تھیں تو ابا کو بھی کسی حال میں خوش رہنے کا حق نہیں تھا۔ ان کے دل میں یہ مقام کسی اور کا تھا، لیکن زندگی نے یہاں ابا کو لا کھڑا کیا تھا۔ انہیں اس مقام پر نہیں دیکھنا چاہتی تھیں۔ ان کی نفرت پہلے اتنی شدید نہیں تھی جتنی میری پیدائش کے بعد ان کے الفاظ سے محسوس ہوئی۔ انہوں نے ابا کے چہرے سے خوشی اور محبت چھیننے کے لیے پورے منصوبے کے ساتھ مجھے استعمال کیا تھا۔ شروع سے آخر تک میری سوچ اور ذہن نے ان کی اداسی اور ابا کے رویے کے معنی خود ہی اخذ نہیں کیے تھے۔ میرے جذبات، احساسات، سب کچھ مینیپولیٹ کرتے ہوئے وہ کم سینی سے ہی ان کا ہاتھ تھام کر انہیں اس راستے پر لے آئی تھی جہاں ابا کلپرٹ تھے۔ انہوں نے کسی سے پوچھے اور بتائے بنا برتھ سرٹیفکیٹ فارم پر میرا نام لکھ دیا تھا کہ ایک بار سسٹم میں رجسٹر ہونے کے بعد تبدیل کرنا نہایت مشکل ہوتا ہے۔ عقیقے کے دن جب سب نام سجیسٹ کرنے لگے تب انہوں نے کہا میرا نام انظر ہے، انظر۔ جو اس کی آواز اور آنکھیں بھیگ گئیں تو رکا، 1 منٹ ضبط نہیں کر سکا تو ڈائری پیچھے ڈال کر دروازہ کھول کر باہر نکلا اور کچھ قدم آگے جا کر رک گیا۔ اس کی پشت کار کی طرف تھی۔ اس کے نام کا پس منظر اسے بھی کچھ دیر کے لیے ساکت کر گیا تھا۔ سدوس باہر آئی، اس کی طرف قدم بڑھایا اور پھر رک گئی۔ کوئی تعلق، کوئی حق نہیں تھا جو اسے اس روتے شخص کے آنسو پہنچنے، اسے گلے لگانے یا پشت پر ہاتھ رکھنے کی تسلی دینے بھر کی اجازت دیتا۔ خواہش کی شدت اور تڑپ پر اس کی اپنی طے کردہ حدود غالب آ گئیں۔ کچھ سرحد پار کرنے کے لیے صرف احساس کافی نہیں ہوتا۔ الٹے قدموں سے پیچھے ہٹی اور کار سے ٹکرا کر رک گئی۔ اس کی طرف پیٹھ کیے وہ اس کی پیٹھ کو دیکھتے ہوئے رو رہی تھی کہ آنسوؤں میں شریک ہونے کے لیے کسی اجازت کی ضرورت نہیں ہوتی ہے، نہ تعلق کی۔ ہاں، یہاں احساس کافی ہوتا ہے۔ اس کی تسلیم شدہ کہانی ہی غلط نہیں تھی، بلکہ اس کا کردار بھی کٹ پتلی ثابت ہوا تھا۔ اور نام تو یہ کیسا انتقام اور غصہ تھا، کیسی محبت جس کے فراق نے اولاد کو بھی نہیں چھوڑا۔ محبت اور جنگ میں سب جائز والے مقولے پر محبوب اور بیوی تو عمل کر سکتی ہے، لیکن کیا ماں بھی؟ کچھ دیر بعد وہ سنبھل کر پلٹا، اسے پیچھے دیکھ کر چونک گیا، پھر سست سے قدم اٹھا کر اس کے سامنے آیا۔ اس کے قریب آنے تک چہرہ صاف کر چکی تھی۔ سوری، میں یہ سب تمہیں سنا کر اداس کر رہا ہوں۔ مجھے اس وقت کچھ سمجھ ہی نہیں آ رہا تھا۔ نہ ابا کا سامنا کرنے کی ہمت تھی، نہ انیسہ کی۔ اس لیے گھر جانے کے بجائے ادھر چلا آیا۔ آپ گھر سے نہیں آئے؟ اس کی آواز بھی بھاری ہو گئی۔ نہیں، کار ایک جگہ پارک کر کے پڑھا تھا، پھر بہت دیر وہیں رکا رہا۔ کچھ سمجھ ہی نہیں آ رہا تھا، کچھ سوچ پاتا یا فیصلہ کرتا۔ اس سے پہلے تمہیں فون لگا چکا تھا۔ اس نے اب غور کیا، اس کا تخاطب بدل گیا تھا۔ نہ کرتے اسے مکمل سننا ڈیلے ہوتا ہے، ہمیشہ کے لیے ٹلتا نہیں، اس سے ہمیشہ بھاگا نہیں جا سکتا، اسے فیس کرنا ہی پڑتا ہے۔ اندر آؤ، دھوپ ہے۔ اس نے دوسری طرف جا کر اس کی نشست کا دروازہ کھولا۔ اس کے بیٹھنے کے بعد وہ خود بھی اندر آیا۔ سدوس نے مڑ کر ڈائری کو دیکھا، پھر انظر کو جو اسے ہی دیکھ رہا تھا۔ صحیح یا غلط کا فیصلہ تو آسان ہے، لیکن یہ اتنی بلیک اینڈ وائٹ سچویشن نہیں۔ ان سب کا ذمہ دار کون تھا؟ صرف امی یا نانا جان؟ اور ابا بھی؟ کسی رویہ بدلنے کی ضرورت تھی۔ کس کی سوچ غلط تھی؟ کسے سخت ہونے کی، کسے نرمی برتنے کی؟ کب سخت ایکشن ناگزیر تھا؟ کہاں سہولت دینا چاہیے تھی یا راستہ ہی بدل لینا چاہیے تھا؟ ایسے کئی سوال ہیں جن کے جواب اب ڈھونڈنا مشکل ہیں اور فضول بھی۔ سدوس اس کی ایک ایک اختیاری اور بے اختیاری حرکت محسوس کر رہی تھی، جن میں بے قراری تھی۔ اس کے الفاظ اور آواز میں جذبات کا بہاؤ سب اس پر یوں اثر کر رہا تھا جیسے وہ اس کا درد کہہ رہا ہو۔
अगर ये अम्मी की राइटिंग, इनके अल्फाज ना होते, दुनिया की कोई ताकत मुझे इसका यकीन नहीं दिला सकती थी। इस वक्त मेरी समझ में नहीं आ रहा मुझे इनकी सोच और अमल पर दुख और हैरत ज़्यादा है या अब्बा के लिए अपनी सोच और रवैये पर। इस डायरी के कितने ही जुमले मुझे कितनी बार मार गए, मगर अब जब मुझे अब्बा के लिए अपने ख्यालात याद आ रहे हैं तो मैं वाकई शर्मिंदगी से मर जाना चाहता हूँ। अम्मी पर मेरा मान टूटा है। अब्बा, मैं तो हर पल हर लम्हा इन्हें तोड़ता रहा, शऊरी कोशिश से भी और अपनी मौजूदगी अपने नाम से भी। मेरा होना ही इनके लिए कितना बड़ा इम्तिहान है। फिर भी वो मेरे साथ। एक बार फिर उसकी सुर्ख आंखें नम हुई और आंसू सदूस की आंखों से गिरे। कितने लम्हे चुपचाप सिरक गए। एक माँ ने ये कैसा सितम किया था, कभी ना भूलने और मिटने वाला, हमेशा सजा और दर्द का साया बनकर साथ चलने वाला। काश इनके साथ ये डायरी भी मर जाती, दफन हो जाती। लेकिन फिर अंकल और अंजर, उसकी सोचें भटक गई थी। सॉरी। अंजर ने मुड़कर उसे देखा। मैं तुम्हें रुला रहा हूँ? नहीं, उसने तेजी से कहा, चेहरा साफ किया। मुझे अच्छा लगा कि आपने मुझसे शेयर किया। अंजर ने नजर नहीं हटाई लेकिन कहा कुछ नहीं। अब आप क्या करेंगे? मेरा मतलब है अंकल के साथ। उसे अपनी बात मुनासिब अंदाज में कैसे कहे समझ नहीं आ रहा था। उसकी दुआ इस तरह कबूल होगी ये तो वहमो गुमान में भी नहीं था। मुझे तो उनसे बेहिसाब माफियाँ मांगनी है, लेकिन सच कहूँ तो इस वक्त मेरा दिल कर रहा है मैं कहीं गायब हो जाऊं, कभी उनका सामना ना करूं। वो जैसे यकदम बहुत थक सा गया। आपको उनके पास जाने में देर नहीं करना चाहिए। अब तो आप उनका सब जानते हैं। इन्हें इंतज़ार भी होगा कि कभी तो उनकी रियाजत समरियाब होगी। इन्हें और मुंतज़िर ना रखें। अच्छा, वो अम्मी नहीं है। दुनिया में अपनी सबसे अजीज हस्ती के लिए अल्फाज कहते इत्मीनान महसूस करना अपने आप में कैसी अजियतनाक सजा है। कोई उससे पूछता, क्या मोहब्बत ऐसी होती है, सबको इस्तराब और कर्ब देने वाली? ये पेचीदा जज्बे उलझे ताल्लुकात के सिवा कुछ नहीं, और उम्र भर भटकना मुसाफिर का मुकद्दर भी। आज से पहले उसने मोहब्बत और उसके फलसफे पर कभी गौर नहीं किया था। पहली बार सोचा भी तो वो कोई अच्छा ख्याल नहीं था। तभी सदूस के फ़ोन की रिंग होने लगी। उसने पर्स से निकाला। फजीलत की कॉल थी। उसने रिंग साइलेंट करके फ़ोन रख दिया। इसको फिर पछतावे ने घेरा। कितनी बार उसने भी यही किया था। काश वक्त वापस आ सकता। मैं तुम्हें ड्रॉप कर देता हूँ। उसे याद आया आज उसकी बहन की मंगनी थी। आप इसी पॉइंट तक छोड़ दें जहाँ मैं वेट कर रही थी। मेहमानों के बीच इस वक्त मैं किसी अजनबी के साथ कार से पहुंची तो मुकामी अखबार की जीनत बनने वाला स्कैंडल होगा। मैं अजनबी तो नहीं, वहाँ सबके लिए तो है। अंजर ने चाबी घुमाकर इंजन को जगाया। सॉरी, मैं इतना ही वक्त दे सकी। अगर घर में फंक्शन ना होता तो मजीद रुकती। तुम आने की पाबंद नहीं थी सदूस। वो सड़क पर देख रहा था। तुम्हारा आना और सुनना इस सारे वाक़ये की वाहिद अच्छी बात है। जैसे माहिर उंगलियां रुबाब के तार छूते ही मधुर सी धुन बिखेर देती हैं, वही काम उसके अल्फाज ने किया था। बस रुबाब यहाँ सदूस का दिल था। वो चुप रही तो अंजर ने गर्दन मोड़कर देखा। गोद में रखे पर्स को देख रही थी। चंद मिनट में मतलूबा मुकाम पर पहुंचने तक वो दोनों खामोश थे। कार पार करके वो भी बाहर निकला। बस से जाना है? नहीं, रिक्शे से। पीछे 2-3 रिक्शे खड़े थे। वापसी का डिसाइड किया? अंजर ने पूछा। कल या परसों इंशाल्लाह। मैंने आज वापसी का सोच लिया था, लेकिन अब पता नहीं कब जाऊंगा। फिर भी निकलने से पहले एक टेक्स्ट कर देना। उसने सर हिलाया। एक बार फिर फ़ोन की रिंग होने लगी। उसने फ़ोन देखा ना बाहर निकाला। मैं चलती हूँ अब। रिक्शे की तरफ बढ़ी, फिर रुककर पलटी। अंजर? वो ज़रा ठहरी। मुझे आपका नाम पसंद है। ये आपकी शख्सियत को सूट करता है। अगर मुझे मौका मिला तो अपने बहन भाइयों के बच्चों में किसी का नाम ज़रूर रखना चाहूँगी, ताकि वो भी एक हसास और मोहब्बत करने वाला इंसान बने। वो उससे कई कदम के फासले पर थी। थैंक यू। कुछ तौक़ुफ़ के बाद अंजर ने कहा तो आवाज़ में इर्ताश था। फिर वो रिक्शे में बैठकर रवाना हो गई। अंजर रिक्शे के ओझल होने तक वहीं रुका रहा। घर पहुंची तो गेट से अंदर जाते ही फजीलत से सामना हो गया। हद करती हो तुम सदूस, कि कोई वक्त था बाहर जाने का? तुम्हारा जाना जरूरी भी नहीं था, किसी के भी हाथ भिजवा सकती थी। आंखों को क्या हुआ तुम्हारी? रास्ते में बहुत गर्द उड़ रही थी। सारा रास्ता आंखों से पानी बहता रहा। हालांकि इसी किस्म के सवाल से बचने के लिए एक जगह रुककर पानी की बोतल खरीद कर उसने मुंह धोया था। अर्शी के कमरे में रोज़ वाटर होगा, वो डालो आंखों में और हॉल जाने की तैयारी करो। वो मसरूफ़ थी इसलिए उसकी जल्द खलासी हो गई। लड़के वाले दूसरे शहर से थे। तकरीबन 30-40 अफराद थे और इनके आने के बाद रस्म से पहले इनकी खातिर तवाज़ों में ही बहुत वक्त लग गया। फिर रस्म हुई, उसके बाद खाना। उसे तो ये मंगनी की रस्म ही फजूल लगती थी, फिर भी सबके साथ कामों में लगी रही। कानों में गाहे बिगाहे दिल चीरते जुमले पढ़ते रहे। यही है बड़ी वाली, वही जो एक रात बाद ही तलाक लेकर घर आ गई थी। नौकरी करती है, किसी होटल में मैनेजर है। ये ऐसे कहा जाता है जैसे इससे घटिया मुलाजमत और कोई हो ही नहीं सकती। कुछ तो होगा, वरना एक रात में लड़का तलाक क्यों देता? और फिर 10-12 साल हो गए, कहीं दूसरी शादी भी नहीं हुई अब तक।
خود سر اور ضدی ہے، سب کی مرضی کے خلاف نوکری کر رہی ہے۔ ایسی لڑکیوں کو تو آزادی ہی چاہیے ہوتی ہے، باپ کو مٹھی میں رکھا ہے، ماں بہن بھائی کو تو پیر کی جوتی سمجھتی ہے۔ یہ پہلی بار نہیں تھا، شراز کی منگنی اور پھر شادی کے دوران وہ سارا وقت روتی رہی تھی۔ ایسا نہیں تھا کہ اس نے یہ سب جب پہلی دفعہ سنا تھا تو وہ سنتی رہی تھی، لیکن اس تواتر سے اور ان لوگوں کے منہ سے جن کے متعلق اسے گمان تک نہیں تھا، یہ سب سننا ایک الگ تجربہ تھا۔ اس بار اس کا اپنا ذہن بٹا ہوا تھا، دھیان بھٹک بھٹک کر انظر اور اس کے ابا کی طرف جا رہا تھا۔ جانے وہ گھر گیا بھی یا نہیں، انکل سے بات کی یا نہیں، کیا کہا ہوگا، اپنی ماں کا اصل چہرہ کیسے قبول کر پائے گا، یہ اسے بھول جانے کی کوشش کرے گا۔ اس کی فکر نے وقتی طور پر اسے اپنے مسئلے لوگوں کی نظروں اور لفظوں سے بے نیاز کر دیا تھا۔ وہ ڈائری ہاتھ میں لیے کچھ دیر اسے دیکھتا رہا، پھر اسے گلو باکس میں بند کر دیا۔ اب بھی اس کے اندر کوئی اسے اکسا رہا تھا کہ بھاگ جاؤ یہاں سے، لوٹ جاؤ، مگر وہ اپنے باپ کی سزا بھی ختم کرنا چاہتا تھا۔ بنا ملے چلے جانے کا فیصلہ، ماں کی طرح بے حسی، خود غرضی اور صرف اپنے جذبات کو اہمیت دینے والی فطرت کا غماز تھا۔ اور ایک دن میں وہ کایا پلٹ ہوئی تھی کہ اب اسے یقین تھا اس کی فطرت باپ پر تھی۔ اس نے آواز کے بنا کار کا دروازہ بند کیا اور چھوٹا گیٹ کھول کر اندر آیا۔ کار بھی اس نے باہر کھڑی کی تھی۔ زینے چڑھتے ہوئے اسے ہال میں صوفے پر اخبار پڑھتے عرفان احمد نظر آ گئے۔ عام طور پر ان کی موجودگی میں وہ ہال میں آتا ہی نہیں تھا۔ اس کے قدموں کی چاپ پر انہوں نے سر اٹھا کر دیکھا، کہاں چلے گئے تھے صبح صبح اور اتنی دیر سے واپس آئے؟ انہوں نے اخبار سے نظر اٹھا کر اسے دیکھا، وہ یہی تھا، ایسے ہی کہیں نہیں، جیسے منہ پھٹ جواب دے کر گزر جانے والا آج صوفے کے ساتھ والی کرسی پر بیٹھ گیا۔ انہوں نے چونک کر بغور اسے دیکھا اور پھر اخبار بند کر کے اپنے بازو میں رکھ لیا۔ سب خیریت ہے؟ یہ فکر مندی پرانی تھی، نیا انصر کا رد عمل تھا۔ سر جھکائے ہمت متما کر رہا تھا۔ کتنے ہی پل گزر گئے، اس کے منہ سے کوشش کے باوجود ایک لفظ بھی نہیں نکلا تھا۔ وہ عام سا سوری بھی نہیں کہہ پا رہا تھا۔ کیا ہوا ہے انصر؟ انیسا جو ہال میں آ رہی تھی واپس پلٹ گئی۔ انصر اٹھ کر قالین پر ان کے پیروں کے پاس بیٹھا اور ان کے گھٹنوں پر سر ٹکا دیا۔ انصر، انصر، نمی محسوس کرتے انہوں نے اسے اٹھانا چاہا، لیکن ان کی زبان سے ادا ہو رہا اس کا نام اس کے دل میں تیر کی طرح پیوست ہو رہا تھا۔ یہ اذیت اسے اقبال جرم کے بعد مسکراتے سزا کو گلے لگانے والے مجرم سی تسکین دے رہی تھی۔ جب وہ ہلا بھی نہیں تو خود فرش پر بیٹھ گئے اور اسے شانوں سے تھاما۔ تم بتانا نہیں چاہتے تو نہ کہو، لیکن بیٹا اس طرح نہ کرو، تم تو میرا سہارا، میرا غرور ہو۔ وہ ان سے لپٹ گیا۔ مجھے معاف کر دیں ابا، اس نے بمشکل اپنی آواز اور لہجہ سنبھالا ہوا تھا۔ میں نے ہمیشہ آپ کو غلط سمجھا، آپ کے متعلق ہمیشہ غلط بات سوچی۔ میں اپنی ساری غلطیوں کا اعتراف کرتا ہوں۔ میں شرمندہ ہوں، آپ سے نظریں نہیں ملا سکتا میں جانتا ہوں آپ مجھے معاف کر دیں گے، لیکن میں خود کو وہ 48 کا نوجوان پھوٹ پھوٹ کر رونے لگا تھا۔ نہیں بیٹا، انہوں نے اپنے راستے ہاتھ اس کے گرد پھیلا کر اسے خود سے قریب کیا۔ ان پر وہ لمحہ گزر رہا تھا جس کی آس میں انہوں نے پرخار تپتے صحرا کو حلق میں کانٹے اگاتی پیاس کے ساتھ عبور کیا تھا۔ بس ایک لمحے کی آس جس میں سرخرو ہوں گے، جس میں ان کے نام بھی کوئی بے غرض جذبہ ہوگا، ان کی محبت پر کسی کو یقین آئے گا، ان کی قربانیاں کوئی سمجھ پائے گا۔ معافی کس بات کی؟ میں کبھی تم سے ناراض نہیں رہا، تم نے کچھ غلط نہیں کیا۔ جانے کس مٹی سے بنے تھے کہ انہیں محبت کے علاوہ کچھ اور نہیں آتا تھا۔ بہت دیر تک روتا رہا، انہوں نے بھی اسے چپ کرانے کی کوشش نہیں کی۔ اس نے انہیں بتا دیا کہ اسے رونق کی ڈائری ملی تھی جس میں انہوں نے اپنا دل کھول کر رکھا تھا، جو ان کی واحد رازدار تھی۔ اس نے انیسا کا ذکر نہیں کیا تھا، انہوں نے رونق کے متعلق ایک لفظ بھی نہیں کہا، بس اس کا شانہ تھپ تھپایا تھا۔ اس عمر میں بیٹے سے جوانی اور محبت کے قصوں پر کلام کرنا آسان نہیں ہوتا۔ وہ سب اب قصہ پارینہ ہو چکا ہے، اب تم اپنی زندگی جیو۔ تو انہوں نے کہا۔ وہ کافی وقت بعد ان کے پاس سے اٹھ کر انیسا کے کمرے میں آیا۔ بچوں کو اس نے انصر کے کمرے میں ٹی وی لگا کر بٹھایا تھا اور کھڑکی سے باہر دیکھ رہی تھی۔ دروازہ کھلنے کی آواز پر پلٹی، وہ کھڑکی کے قریب آیا۔ دونوں نے ایک دوسرے کو دیکھا۔ انصر نے اسے شانوں سے تھاما۔ تھینک یو، اس نے کہا، اور انیسا بھائی کے شانے سے لگ کر رونے لگی۔ ماں کے اس روپ کے بارے میں بات کرنا ان کے لیے ناممکن سا تھا۔ دونوں اسی پل الفاظ کے بغیر گفتگو کا ہنر سیکھ گئے تھے۔ منگنی والی رات تو سب اتنے تھکے تھے کہ اگلی صبح 11 بجے سے پہلے کوئی نہیں جاگا۔ دونوں چاچا اور دادا ناشتے کے بعد چلے گئے، جبکہ ماموں اور نانی لوگ پچھلی شام چلے گئے تھے۔ اسے اس طرح علیزہ کے ذریعے بلانے کی وجہ اس وقت سمجھ آئی جب پھپھو نے آ کر اسے تیار ہونے کو کہا کہ کچھ لوگ اسے دیکھنے آ رہے ہیں۔ ان کی جگہ امی یا خالہ ہوتی تو وہ صاف انکار کر دیتی،
लेकिन ऐसा फूफो के साथ करना नामुमकिन था। इसी वजह से इन्हें ये जिम्मेदारी दी गई थी। कपड़े तब्दील करके यूं ही बैठी थी कि अर्शी अपना साजो सामान लिए कमरे में आई। फूफो ने कहा है कि आपका मेकअप कर दूं। इससे क्या मेरी उम्र कम होगी या मैं बेइंतहा हसीन लगने लगूंगी? और तुम सब लोगों को इतना बेवकूफ़ और अंधा क्यों समझते हो कि इन्हें समझ ही नहीं आएगा कि मैंने कितने किलो मेकअप थोपा है? इस गोलाबारी पर अर्शी ने आंखें पूरी खोलकर कुछ देर उसे घूरा, फिर हाथ में पकड़ा पाउच पलंग पर रखा और कमर पर हाथ रखकर उसके सामने खड़ी हुई। पहली बात, आप बिना मेकअप के ही बड़ी खूबसूरत हैं। दूसरी बात के प्रेजेंटेशन भी एक चीज़ होती है। बंदा घर वाले हुलिये में मेहमानों के सामने नहीं जाता। और इतना गुस्सा किस बात का है? ख्वामखा इतनी एनर्जी किस लिए वेस्ट कर रही हैं आप? होगा वही जो आप चाहेंगी। कोई ज़बरदस्ती तो आपको कहीं बहाने से रहा। आप भी अच्छी तरह मुकाबिल का जायज़ा लें ताकि वो दलाइल के साथ इनकार कर सके। अगर दलील आए कुछ ना मिले तो अब्बू तो हैं ही। आप चाहें तो इस एक्सपीरियंस को एंजॉय भी कर सकती हैं। वैसे बता दूं, ये रिश्ता अम्मी या खाला की तरफ से नहीं, ये कोई फूफो के ससुराली रिश्तेदार हैं। उसने बहन के जलाल की एक वजह वहीं ख़त्म कर दी। उसकी तकरीर के बाद वो चुपी रही। वैसे नो मेकअप लुक के लिए भी मेकअप किया जाता है, वही कर दूं? ना चाहते हुए मुस्कुरा दी। मैं अपनी शक्ल पहचान सकूं ऐसा कुछ भी कर दो। ओके। वो माहिर मेकअप आर्टिस्ट की तरह एक्शन में आ गई। बचपन से मेकअप करने के शौक ने उसे खासा ताक कर दिया था। रिश्ता क्योंकि फुप्पो के जरिए से इनके रिश्तेदारों की तरफ से था, इसलिए अब्बू भी दिलचस्पी ले रहे थे। इन्हें भी इसकी तरह खाला और अम्मी पर इस मामले में एतबार नहीं था। एक बार की जर भी बड़ी कड़ी थी। इस 45 साला मर्द की बीवी की वफात हो गई थी, बच्चे नहीं थे, और यही इस रिश्ते की शाह सुर्खी थी। अर्शी की बात उसके दिल को लगी थी और वो सर झुकाकर बैठने के बजाय गुफ्तगू में हिस्सा लेने के साथ साथ सवाल भी कर रही थी। उसे महसूस हो रहा था तकरीबन सभी हाजरीन इस हरकत पर बेआराम हो रहे हैं, लेकिन उसे कहाँ परवाह थी। मेहमानों के जाने के बाद हस्बे उम्मीद असलम मिर्ज़ा उसके पास आए। बेटा, क्या तुमने कभी शादी ना करने का फैसला कर लिया है? सर झुका गई। तुम्हारी मर्जी के बिना कुछ नहीं होगा, लेकिन मैं कभी शादी ना करने के फैसले में तुम्हारे साथ नहीं। ये मुमकिन नहीं। तुम्हें कोई पसंद है तो वो भी मुझे दिल से कबूल है। जहनो दिल में सॉलिड एंड पेपर लुक वाले रियलिटी शो जज की छवि लहराई और उसका सर मजीद झुक गया कि अब्बू देख ही न ले। तुम्हें ये पसंद नहीं तो मैं तुम्हारी फूफो से कह देता हूँ, लेकिन ये जहन नशीन कर लो कि तुम्हें शादी करना है। जी अब्बू, उसने इन्हें मुतमईन किया और वो छवि मुस्कुराने लगी। इस रिश्ते पर अब्बू के इनकार पर अम्मी और खाला के पुरसकूत चेहरे उसे एक बार फिर गुस्सा दिला गए। उसने ज़रूरी काम का बहाना बनाकर उसी शाम वापसी का शोर मचा दिया। सब उसे अगली सुबह जाने का कहने लगे। तभी अम्मी ने इत्तला दी कि उन्होंने अलीज़ा से बात कर ली है। मुनस का दोस्त कल सुबह लौट रहा है, वो उसी के साथ वापस जाएगी। उसका दिल किया सर पीट ले, हो सकता है वो रुकना चाहता हो और पिछली बार की तरह इस दफ़ा भी मुनस की बात ना टाल सका हो। इसकी वजह से ज़बरदस्ती आया था और अब की वजह से उसकी वजह से जा भी ज़बरदस्ती रहा था। अगली सुबह कमरे से बाहर निकली तो पता चला चाची के अब्बा फौत हो गए हैं और अम्मी अब्बू शिराज उधर जा रहे हैं। अर्शी कॉलेज जा चुकी थी। खाला जो अपने घर जाने वाली थी, अम्मी के वापस आने तक रुक गई कि इनके जाने के बाद सौम्या अकेली हो जाती। अंजर का रात का पैगाम था कि वो 10 बजे तक उसे लेने आएगा। अलीज़ा उसे पता दे चुकी थी। वो अपना ज़रूरी सामान समेट कर बैग में डाल रही थी कि खाला कमरे में आई। मुनिस का दोस्त आ गया है, हॉल में बिठाया है, तुम जल्दी करो। इत्तला देकर वहीं जमी रही तो जुजबुज हुई। ज़रूर इन्हें बात करना थी और वो मौजू जानती थी। सदूस, ज़रा ठंडे दिमाग से बात सुनो। मोहनूस अपने काम में मसरूफ़ रही। एक जगह बैठकर बात सुन लो। आप कहें, मैं सुन रही हूँ। तलाक के बाद से तुम अपनी ज़िंदगी के फैसले अपनी मर्जी से कर रही हो। ऐसा लगता है इस तरह तुम अपनी माँ को सज़ा दे रही हो कि पहली शादी और तलाक की जिम्मेदार वो थी। खैर, मैं गड़े मुर्दे तो नहीं उखाड़ना चाहती इस वक्त, लेकिन एक इल्तजा है, अब मज़ीद तंग ना करो और जो रिश्ते मौजूद हैं या आएँ, इनमें से किसी इस मुनासिब रिश्ते के लिए हाँ कर देना। इनकी हर बात पारा चढ़ाने वाली थी। वह आराइशी मेज से मॉइस्चराइज़र और दीगर करीमें उठा रही थी। जब इन्हें कहते सुना, तुम्हारे बाप को तो अब भी फिक्र नहीं, इन्हें बस। उसने हाथ से आराइशी मेज का सारा सामान पूरी कुव्वत से दूर फेंका। फर्श पर गिरी परफ्यूम की बोतलें छनाके से टूटी थीं। तैश इनके सामने आया। आप मुझसे बड़ी हैं, लेकिन माफ़ करें और मुझे कहने दें, आपका रवैया और ये बात बेगैरती और बेशर्मी है। बस कर दो सदूस, आंखों और कान का इस्तेमाल करो, अपने इस दिमाग की खिड़कियां खोलो। उन्होंने भी गुस्से में उसकी कनपटी पर अपनी 2 उंगलियां ठोंकी। क्या जानती हो तुम अपने बाप के बारे में? खाला के लहजे में दावत मबारजत थी, यही कि वो अम्मी से मुकाबला आराई या इन्हें नीचा दिखाने के लिए अपनी औलाद की जिंदगी दाव पर नहीं लगाते। उसने भी आईना दिखाया। इनके नज़दीक बच्चों की बरसी और खुशी को अवलियत हासिल है। खाला कुछ देर लब ढींचे इसे घूरती रही, फिर बिल्कुल सर्द आवाज में कहा, तो आज सुन लो तुम बाप की लाडली बेटी, ये घर और शादी अगर कायम दायम है
तो तुम्हारी माँ की कुर्बानी और समझौतों से भाईजान कॉलेज के सबसे हैंडसम स्टूडेंट थे और नंबर 1 फ्लर्ट थे, जिनके कई मशहूर जमाना इश्क अब भी इनके हम उम्रों की यादाश्त में जिंदा हैं। मिडिल क्लास के वालिदैन जिनकी 4 बेटियां हों उसे लड़कों की मामूली आदत मानकर शादी कर देते हैं, इस नसीहत के साथ कि अब वहां से तुम्हारा जनाजा ही निकलेगा। ये कोई नई कहानी नहीं, मगर ये सिलसिला शादी के बाद भी जारी रहा। भाईजान की रंगीन मिजाजी के साथ साथ खानदान की बातें, तंज तमस्कर सब आपा ने सुने और सहे। इसके साथ रिश्ते निभाए, ताल्लुकात बनाए रखे। ये सब आसान नहीं था, ना इतनी कुव्वत बर्दाश्त सब में होती है। इस मुसलसल जिद्दोजहद ने इन्हें तल्ख कर दिया। दुनिया के सामने सब अच्छा है का नाटक करने वाली ने घर में नाटक नहीं किया, शौहर के साथ हंसी खुशी वाला ड्रामा नहीं कर सकी। तुम्हारे अब्बू की रंगीन मिजाजी का सिलसिला तुम्हारे स्कूल जाने के बाद बंद हुआ था। अल्लाह जाने बेटी के नसीब ने या तुम्हारी खूबसूरती ने इन्हें खौफजदा किया था, या फिर मकाफात अमल का ख्याल आया था कि इनकी सरगर्मियां कम होते होते ख़त्म हुई। तुम उनका हुस्न और आत्में लेकर आई थी, शायद इसीलिए इन्हें सबसे ज़्यादा अजीज़ हो, और मिजाज की तब्दीली की वजह भी बनी। अपने जिस दोस्त के बेटे से वो तुम्हारा रिश्ता करना चाह रहे थे उसकी शोहरत भी ऐसी ही थी, इसलिए आपा ने दिलो जान से उसकी मुखालफत की और वहाँ शादी नहीं होने दी। लेकिन तकदीर के आगे हम बेबस हैं। इतना देखभाल कर जहाँ उन्होंने तुम्हारी शादी की, तुम जानती हो वहाँ से तुम्हें तलाक क्यों हुई? कभी बताया नहीं अब्बू ने तुम्हारे? आतिफ की फुफ्फो जिन्होंने शादी नहीं की थी और फ्लाइट कैंसिल हो जाने की वजह से वो दुबई से यहाँ देर से पहुंची थी, उन्होंने तुम्हें अगली सुबह देखा था। तुम जो उनके मुकाबिल खड़ी थी और जिसकी सूरत इस शख्स से मिलती थी जिसने मोहब्बत के नाम पर इन्हें धोखा दिया था, वादा करके मुकर गया था। कॉलेज में तुम्हारे अब्बू का मुकम्मल नाम सरफराज असलम था, जबकि इन्हें आमतौर पर सब असलम मिर्ज़ा के नाम से जानते हैं। शायद ये इत्तफाक ना होता तो शादी की नौबत ही नहीं आनी थी, लेकिन यही तो तकदीर की हेर फेर और चालें हैं। आतिफ ने अपनी फुफ्फो की मोहब्बत पर तुम्हें तलाक दी थी, अपनी फुफ्फो के दुख का बदला लिया था उसने तुम्हारे अब्बू से। आप झूठ कह रही हैं खाला। अभी आतिफ को फ़ोन लगा दूँ? इसी से पूछ लो। तुम्हें अपनी माँ से मुतनफ़िर देखकर कई बार सोचा तुम्हें हकीकत बता दूं, लेकिन हर बार आपा रोक देती थी। खाला की बात आई थी लेकिन इसे कुछ सुनाई नहीं दे रहा था। उसने आधा अधूरा भरा बैग और पर्स उठाया, दरवाजे की तरफ बढ़ी जो बंद नहीं था। पट पूरा वाह करते ही कदम रुक गए। सामने अंजर खड़ा था, उसके बाजू से निकलकर गेट की तरफ बढ़ी, वो भी उसके पीछे था। खाला ने कमरे में पलंग पर बैठते हुए सोचा, कभी ना कभी तो इसे सच मालूम होना ही था। कार के करीब पहुंचे तो दूर से अंजर ने दरवाज़ा अनलॉक किया। बैग और पर्स पीछे डालकर वो अगली निशस्त पर बैठ गई। अंजर ने कुछ कहे बिना कार आगे बढ़ा दी। कहाँ से सुना आपने? उसने झुके सर और गिरते आंसुओं के साथ पूछा। कुछ गिरने और टूटने के शोर पर वहां आया था, उसने धीरे से कहा। सदूस ने पीछे टेक लगाई और दुपट्टा चेहरे पर डाल लिया। मैं सो रही हूँ। अंजर ने उसे देखा लेकिन चुप रहा। कुछ देर बाद वो खिड़की की तरफ मुड़ गई। कार की खामोशी में उसकी सिसकियां उभरती रहीं, फिर वो सच में सो गई। जाने कितनी देर बाद बेआरामी के एहसास से उसकी आंख खुली। वो भी खिड़की की समत रुकी थी, आहिस्ता से सीधी हुई और निशस्त की पुश्त को भी सीधा किया। बाल और दुपट्टा समेटते हुए एहसास हुआ कि वो सीट बेल्ट में कैद थी। जो उसे याद था उसने नहीं लगाया था। उसने अंजर को देखा, वो भी उसे देखकर मुस्कुराया। कितना वक्त सोती रही मैं। इसकी कलाई पर घड़ी थी, इतना हाथ में मोबाइल। बाहर भी मौसम अबर आलूद था। इससे कोई फर्क नहीं पड़ता, अभी काफी सफर बाकी है। कैसे फर्क नहीं पड़ता? उसने सोचा। कहा नहीं। खाने के लिए रुकते अंजर ने कहा, मुझे भूख नहीं है। फिर एहसास होते ही फौरन आगे, हाँ रुके, आपने तो खाना होगा। तुम भी देखो कोई ढंग की जगह नजर आए तो रुकते हैं। टाइम तो बता दें। 1:20। इतनी देर सोती रही मैं। वो हैरान हुई, मुझे जगाया क्यों नहीं? तुम्हें इत्तला देकर सोई थी कि सो रही हूँ। जगाने के मुतल्लिक कोई इंस्ट्रक्शन नहीं दी थी। माहौल बदलने को उसे छेड़ रहा था। उसके फिक्रे पर मुस्कुराई भी नहीं। उसके मध्यम चेहरे और शहद रंग आंखों पर उदासी गालिब थी। अलीजा ने कहा है तुम्हें घर ले आऊं? नहीं, मुझे रिजॉर्ट ही छोड़ दें। अलीजा की तो आदत है, मैं बात कर लूंगी उससे। उसने जैसे खुद पर खोल चढ़ा लिया। उसके अंदाज दरमियान में फासला पैदा करने वाले थे, लेकिन अंजर को वो ज्यादा करीब महसूस हो रही थी। हम जाते वक्त वाकई अजनबी थे, लेकिन बातें तुम अजनबी की तरह कर रही हो, नहीं तो? उसने नजरें चुराते तरदीद की। अंजर ने कुछ कहा नहीं और कार दाएं तरफ मोड़ दी, जहां रेस्टोरेंट था। खाने के दौरान भी वो आम सी इधर उधर की बातें करती रही। अंजर ने मंगनी, अर्शी के ससुराल और लड़के के मुतल्लिक पूछा। उसके पास महदूद मालूमात थी, सो जवाब भी वैसे ही दिया। खाने और नमाज के बाद फिर रास्ते पुर थे। सदूस जी, हम इस बारे में बात क्यों नहीं कर रहे? उसने एक गुजरती निगाह डालते पूछा। बाखुदा मैं जज नहीं कर रही। जेन्युइन तजस्सुस और हैरत है कि आप इतने नॉर्मल कैसे हैं। कुछ देर की चुप के बाद उसने पूछा। अंजर पुरसोच सामने नजरें जमाए रहा, फिर कहना शुरू किया।
نارمل کیا ہوتا ہے؟ زندگی بدلنے والے انکشاف اور حادثوں کے اثرات آخری سانس تک رہتے ہیں، انہیں مٹایا اور بھلایا نہیں جا سکتا۔ زخم بھرنے کا بھی اپنا دورانیہ ہوتا ہے۔ ان شارٹ تکلیف اور دکھ کو اینڈ کرنے کا کوئی شارٹ کٹ نہیں، یہ اپنا کورس مکمل کرتے ہیں۔ میں ہی نہیں، اب انیسہ بھی ساری عمر مختلف خیالات سے پریشان رہے گی۔ مجھے ڈائری دینے کا افسوس، پچھتاوا، مجھے بے خبر ہی رہنے دیا ہوتا یا مجھے زبانی ہی بتا دیا ہوتا، اور اس جیسے کئی دوسرے اگر مگر اور کاش۔ امی ابا، ڈائری اور ان پر بات کرنا ہم دونوں کے لیے انگاروں پر چلنے جیسا ہے۔ میں اتنے برسوں تک کی غلط فہمی اور غلط رویہ یوں کچھ دنوں میں بھول نہیں سکتا، بلکہ کبھی نہیں بھول سکتا۔ یہ اذیت اور تکلیف دراصل خراج اور قیمت ہوتی ہے ہمارے آگے کے واز منظر کی۔ یہ جتنی جلدی ہم مان لیں سہنا، اتنا جلدی تھوڑا سہل ہو جاتا ہے۔ باقی چلنا پھرنا جاگنا سونا تو مجبوری ہے۔ شعوری طور پر اسے کھلنے کے لیے اکسا رہا تھا، اور سدوس نے پل بھر کو چہرہ اس کی سمت کیا۔ حادثہ کیسا ہی وہ ختم نہیں ہوتا، نہ ہم، نہ زندگی، نہ اس کے تقاضے۔ وہ کھڑکی سے باہر دیکھنے لگی۔ میں نے اب تک کی عمر ایک درد کو دل سے لگا کر گزاری، اس کی آبیاری کی، اس سے وفادار رہا، امی سے ایک ان کہے وعدے کی پاسداری کی، اس کوشش میں اپنا پرائم ٹائم گوا دیا، اپنی سمجھ بوجھ سے جو سچ مان لیا اسے یقین اور اسی احساس کے آئینے میں دنیا کو دیکھا اور اسی بنا پر فیصلے کیے۔ اب وہی غلطی دوبارہ نہیں کروں گا، اسپیشلی سفر کے بعد۔ میرے پاس کچھ خواب ہیں آگے کے سفر کے لیے۔ اس نے سڑک سے نظر ہٹا کر اسے دیکھا جو اس سے رخ موڑے تھی۔ اس نے اپنی وجہ نہیں بدلی۔ کار کی فضا میں خاموشی اس وقت جو معنی لکھ رہی تھی وہ اسے درہم برہم نہیں کرنا چاہتا تھا، اس لیے جاتے ہوئے مزید کچھ نہیں کہا۔ بلاخر گردن کے احتجاج پر اسے سیدھا ہونا پڑا۔ مجھے پتہ نہیں اتنی نیند کیوں آ رہی ہے، اس نے جمائی روکتے ہوئے کہا اور آنکھیں موند لی، اب کہ اس نے چہرے پر دوپٹہ نہیں ڈالا تھا۔ نیند کا یہ غلبہ فراریت تھی، اس کی ذہن کا سوچنے اور سچائی کا سامنا کرنے سے گریز، ڈپریشن کی ایک کامیاب اور غیر معمولی علامت۔ اس نے جو سنا تھا اس کا ذہن و دل اسے قبول کرنے سے انکاری تھا۔ تذبذب سے گزر رہی تھی، ذرا سی دیر میں پھر سو گئی۔ انظر نے رفتار بڑھا دی تھی۔ جب وہ بیدار ہوئی تو بارش ہو رہی تھی۔ گڈ ایوننگ، انظر نے مسکراتے کہا تو خجل ہو گئی۔ ہم بس پہنچنے والے ہیں۔ اچھا، اس نے باہر دیکھا اور شہر سے گزر رہے تھے۔ یہاں پھر بارش ہو رہی ہے اور مجھے کافی کی طلب۔ اس نے کچھ فاصلے پر دائیں طرف کیفے کافی ڈے کی طرف اشارہ کیا، لیکن یہاں چائے نہیں ملے گی، وہ ہنس دیا۔ پھر نظریں دوڑانے کے بعد اسے تسلی دی، قریب چائے کا انتظام بھی ہے، وہیں دوسری دکانیں بھی تھیں، پھر روک دیں۔ اندر چلیں یا یہیں لے آؤں؟ اس نے بریک لگاتے ہوئے پوچھا۔ یہیں لے آئیں۔ اوکے، مگر بارش ہو رہی ہے، آپ بھیگ جائیں گے۔ پھر خود ہی پیچھے مڑ کر دیکھا جہاں اس کا جیکٹ پڑا تھا۔ اس نے ہاتھ بڑھا کر اٹھا لیا۔ تھینک یو۔ انظر نے اس کے ہاتھ سے لے کر پہنا اور باہر نکل گیا۔ اس نے پیر سامنے پھیلاتے ہوئے دونوں ہاتھ اوپر اٹھا کر انگلیوں کی ایک دوسرے میں پھنسائیں۔ اسے بھی باہر نکلنے کی ضرورت تھی۔ بارش نہ ہوتی تو اتر جاتی۔ ہاتھ نیچے کرتے اس نے سوچا، کچھ یاد آنے پر پیچھے سے پرس اٹھا کر اس میں سے فون نکالا۔ ابو، امی، خالہ، علیزہ، سب کی مس کال تھیں، پیغامات بھی۔ کچھ دیر سارے نوٹیفیکیشنز کو گھورنے کے بعد اس نے فون سوئچ آف کر دیا۔ ساری مس کالز انظر نے سنی ہوں گی۔ اس نے فون واپس رکھتے سوچا، ریئر ویو مرر اپنی طرف کر کے شکل دیکھی اور اسے خالہ کے الفاظ یاد آ گئے، تم ان کا حسن اور عادتیں لے کر آئی تھیں۔ اس کے نین نقش باپ جیسے تھے، خاص طور پر اسے حسین بنانے والی گلابی رنگت اور غلافی بھوری آنکھیں۔ اس نے مرر کا رخ موڑ دیا اور کیچر نکال کر بال ہاتھوں سے سنوارنے لگی۔ انہیں سمیٹ کر دوبارہ کیچر لگایا اور دوپٹہ درست کر کے انظر جدھر گیا تھا اس طرف دیکھنے لگی۔ آتا دکھائی دیا تو بائیں طرف جھک کر دروازہ پورا کھول دیا۔ تھینک یو۔ اس نے اس کے ہاتھ سے چائے کا کاغذی کپ لیا۔ پتہ نہیں کیسی ہے، لیکن میری بنائی چائے سے تو بہتر ہی ہوگی۔ اس نے اپنی نشست سنبھال کر دروازہ بند کیا، نظروں سے اپنا کافی کپ رکھنے کی جگہ ٹٹول رہا تھا۔ سدوس نے ہاتھ بڑھا کر اس کا کپ لے لیا۔ انظر نے جیکٹ اتار کر پیچھے رکھی، پھر مگ واپس لیا۔ تمہیں بھوک تو نہیں لگی؟ میں نے سنیکس نہیں لیے۔ نہیں، بس چائے چاہیے تھی۔ اس نے پہلا گھونٹ لیا۔ ناٹ بیڈ۔ اس نے ایک گھونٹ کے بعد رائے دی۔ اسے دیکھ رہا انظر تسلی سے مسکرا دیا۔ 40 منٹ بعد وہ ریزورٹ پہنچ گئے تھے۔ بارش تھم چکی تھی۔ آپ رکیں گے نہیں؟ تھینک یو سب کے لیے۔ یہ تو مجھے کہنا چاہیے، تم نے تو مجھے سب کے لیے تھینک یو ڈیزرو کرنے کے قابل نہیں سمجھا۔ شکوہ تو یہ تھا یا ناراضگی؟ لیکن انظر نے مسکراتے سادگی سے کہا۔ اس نے اضطراری انداز میں پہلو بدلا، کچھ کہنے کی کوشش، سر اٹھا کر اسے دیکھا، لیکن زبان اور الفاظ کو ساتھ دینے کو تیار نہ ہوا۔ سدوس اس کے احساس سے لبریز سرگوشی نما پکار بھرے بادل میں شگاف کر گئی، بے اختیار رونے لگی۔ اس افداد پر وہ خود حیران تھی، خود کو روکنا چاہتی تھی مگر آنسو تھم نہیں رہے تھے۔ اسے تھوڑی دیر انہیں قابو کرنے کی ناکام کوشش کی، پھر دونوں ہاتھوں سے چہرہ ڈھانپ لیا۔ گھٹی گھٹی سی گریہ زاری رکنے کا نام نہیں لے رہی تھی۔ سدوس،
पूरा उसकी समत पर मुड़कर निशस्त के पीछे हाथ रखते हुए अंजर ने फिर आवाज दी, अब तुम इस बारिश में भीगने से बीमार पड़ सकती हो। उसने आयशा से चेहरे से हाथ हटाया और झुके सर के साथ दुपट्टे से चेहरा खुश्क किया। तुम जब भी अंदर का गुबार निकालने के लिए रेडी हो, मैं एक मैसेज एक कॉल के फासले पर हूँ। वैसे मेरा ख्याल है अलीजा की बात मान लेनी चाहिए, मैं तुम्हें वहाँ ड्रॉप कर देता हूँ। उसने नफी में सर हिलाया। मैं ठीक हूँ और इस वक्त अकेले रहना चाहती हूँ। उसे उसकी मुसलसल निगाह का एहसास था और देखे बिना उसका मुद्दा भी जानती थी। ओके, धीरे से कहकर सीधा हुआ। सामने से मुजफ्फर चाचा आते दिखाई दिए तो उसने दरवाज़ा खोला, फिर उसकी समत रुक गया। अब फ्रेश और रिचार्ज तो लें। थैंक यू, लेकिन मुझे 7 बजे से पहले पहुंचना है, रुका तो लेट हो जाऊंगा। मुजफ्फर चाचा वहां पहुंच चुके थे। वो बाहर निकली और पिछला दरवाज़ा खोलकर बैग उठाकर इन्हें थमाया। ऑफिस में रख दें चाचा, मैं आ रही हूँ। जी बेटा। अंजर को सलाम करने के बाद वो चले गए। अंजर भी कार से निकलकर उसके पास खड़ा था। दोनों ने एक दूसरे को देखा, फिर अल्लाह हाफिज सदूस ने कहा। उसका ग्रेस और एहतियात समझने के बावजूद भी अंजर का चेहरा सब कुछ कह रहा था और वो अनजान बनने की कोशिश में लाहासिल हो रही थी। जल्द मिलेंगे फिर। और वो जैसे तब तक के लिए दीद ज़ख़ीरा कर रहा था। वो चुप रही तो अंजर ने कहा, इंशाल्लाह ही कह दो, या वाकई दोबारा मिलना नहीं चाहती? ऐसा नहीं है, इंशाल्लाह मिलेंगे। फिर मुस्कुराई और अंजर को लगा फिर रोने लगेगी। अल्लाह हाफिज़ कहकर वो आगे बढ़ गई। ऑफिस के दरवाजे पर पहुंचकर उसने मुड़कर देखा। अंजर ने हाथ हिलाया और वो भी हाथ हिलाकर अंदर चली गई। अंजर उसकी कॉल का इंतज़ार करता रहा। जानबूझकर खुद उससे राब्ता नहीं कर रहा था। वो जानता था उसे वक्त चाहिए, लेकिन फिर उससे सब्र नहीं हुआ। दूसरे हफ्ते वो उसके दरवाजे पर दस्तक दे रहा था। सदूस ने किताब बाजू में रखी और दुपट्टा लेकर पलंग से नीचे उतरी। उसे लगा था मुजफ्फर चाचा होंगे, इनके अलावा शायद ही कोई उसके कमरे तक आता था। दरवाज़ा खोलते उसे झटका लगा। इतना गैर मुतवक्को सामना था कि वो अंजर के सलाम का जवाब भी नहीं दे सकी। संभलते उसने हाथ से खुले बाल समेटे और एक तरफ हो गई। अंजर उसे दावत समझते अंदर आ गया। मैं मुखल तो नहीं हुआ? उसने अधखुली किताब की तरफ उंगली उठाते हुए पूछा। वैसे मैं एक प्रपोजल लेकर आया हूँ, तुम्हारे इस शौक से जुड़ा। उसने फिर किताब की तरफ इशारा किया। उसने ज़रा देर के लिए बेचैन होकर हाथों से उसे कुर्सी पेश की। बैठिए। कमरे पर तायराना नज़र डालता हुआ बैठ गया। तुम भी बैठो। उसे यूं ही खड़ा देख उसने आगे झुककर कुर्सी खींची। मैं पहले कॉफ़ी के लिए कह दूं? वो दरवाजे की करीब दीवार में लगे इंटरकॉम की तरफ बढ़ी। मेरे कमरे में 2 कॉफ़ी भेजना प्लीज़। नहीं, कॉफ़ी ही। कुर्सी पर आकर बैठी तो मुस्कुराकर उसे देखा। कैसी हैं आप? तुम कैसी हो? उसने जवाब देने के बजाय गहरी नज़रों के साथ सवाल किया। ठीक हूँ। मैं कॉल और टेक्स्ट का इंतज़ार ही करता रहा। मैं अब तक रेडी नहीं हूँ। यानी मैं चला जाऊँ? मेरा ये मतलब नहीं था। उसकी गोद में धरे हाथ इसरारी अंदाज में मुतहरिक थे। आप मेरे शौक के मुतालिक कुछ कह रहे थे। उसने बात बदल दी। मुझे स्लेट के लिए उर्दू एडिटर की ज़रूरत है। मुझे बस मुताले का शौक़ है। ये टेक तो मुझे अभी जवाब नहीं चाहिए। आराम से सोचो। चाहो तो मैं जॉब डिस्क्रिप्शन वगैरह ईमेल कर दूंगा। उसके बहाने आया था, मगर इस बात को तूल नहीं देना था। ठीक है। तभी दरवाजे पर दस्तक हुई। सदूस ने उठकर दरवाज़ा खोला और मुलाजिम से ट्रे लेकर वापस आई। उसे मेज़ पर रखने के बाद एक मग उसके आगे रखा और कुर्सी पर बैठ गई। क्या यहाँ के मुलाजिम भी बुरी चाय बनाते हैं? नहीं। हंसी। मुझे कॉफ़ी से बैर थोड़ी ना है। उसने मग उठाया। तुमने अब्बू और अम्मी से बात की? करती हूँ। मैंने रूटीन बात का नहीं पूछा। नहीं? क्यों? क्यों करूँ? क्यों नहीं करनी? इससे कुछ नहीं बदलेगा। जो जैसा है वैसा ही रहेगा। बल्कि जिन्हें मैं शर्मिंदा नहीं देखना चाहती हूँ। शर्मिंदा होके फिर एक लड़ाई होगी। क्या पता शिराज और अर्शी को भी भनक पड़ जाए। पर्दा नहीं रहेगा तो लिहाज भी ख़त्म हो जाएगा। एक भी अच्छा नतीजा नहीं है इसका। तुम्हारी घुटन ख़त्म होगी, तुम्हारा गुस्सा और तकलीफ़ कम होगी, तुम्हारा ये डिप्रेस्ड मूड ठीक होगा, तुम इस फेज़ से बाहर निकलकर आगे बढ़ सकोगी। मुझे आगे पीछे कहीं नहीं जाना। उसके लहजे में जिद सी थी। जमूद मौत है सदूस। खुद को इस तरह बर्फ में दफन ना करो। अंसर, मेरी ज़िंदगी में पहले भी कोई हलचल और हरारत नहीं थी। आगे भी ऐसी ही रहे तो मेरे लिए आसानी है। तुम्हारी ज़िंदगी में हरारत होगी, मोहब्बत भी। मोहब्बत? तल्ख से लहजे और तंजिया तबस्सुम के साथ उसने बात काटी। कौन सी मोहब्बत? आपकी अम्मी वाली, जिसने इंतकाम का रंग ओढ़ के बेटे को बाप से दूर कर दिया? अंकल वाली, जिसकी सौगात अजियत और तन्हाई है? अब्बू जैसी मोहब्बत जिसकी गिनती मुमकिन नहीं? या आतिफ की फूफो वाली, जिसने एक लड़की को तलाक का तोप पहनाया? उसके सख्त असरात देखते हुए अंजर के दिल पर पहली बार खौफ ने दस्तक दी। पाने से पहले गंवाने के खौफ ने। तुम क्यों उसे इन 4 अफराद की कसौटी पर जांच रही हो? दुनिया में सिर्फ यही शीर्ष तो नहीं मोहब्बत के। मैंने तो यही देखे और मुझे यकीन है इसका अंजाम किसी ना किसी बर्बादी पर ही होता है। ये सच नहीं।
तुम अपना तजुर्बा करके देख लो, नहीं है इतना हौसला। उसकी आवाज़ रुंध गई। दूसरे का हौसला आजमा लो, इस आजमाइश का अंजाम भी वैसे ही हुआ तो नहीं होगा। मुझे खुद पर यही एतबार और यकीन नहीं है। आंसू जब्त का हाथ छुड़ाकर फिसलते गए। मुझे है। मुन्नफी में सर हिलाते रोते मुस्कुराई। गलत है अंजर, आप मुझे जानते ही कितना है, इसलिए ऐसे दावे ना करें। उसने आंसू साफ करते कहा, सदूस तुम मौका तो दो, सुनो तो। आप यही गलत समझ रहे हैं कि आपको मोहब्बत है। मैंने कब कहा कि मुझे मोहब्बत है? अब के अंजर ने उसका जुमला मुकम्मल नहीं होने दिया। इतनी शर्मिंदा हुई कि ये उसके लिए ज़मीन फटे और वो धंस जाए कि ख्वाहिश वाला लम्हा था। मोहब्बत से मैं भी भागता रहा हूँ। ऐसा नहीं है कि अम्मी की डायरी पढ़ने के बाद या अब्बा के मुतल्लिक गलत फहमी दूर होने के बाद अचानक मुझे मोहब्बत हो गई है, बल्कि मुझे अब भी नहीं मालूम ये कैसी होती है। डायरी से पहले ही तुमने मेरी अंधेरी कॉल कोठरी में मुकफिल ऐसा साथ को दरवाज़ा खोलने की जिद पर लगा दिया था। मेरा दिल तुम्हारी जानिब माइल हुआ। मुझे तुम अच्छी लगी थी। डायरी से पहले मुझे तुम्हारी फिक्र हुई थी। सीढ़ी पर तुम्हें कॉफ़ी पीते देखकर मैंने तय किया था मुझे अच्छी चाय बनाना सीख लेना चाहिए। जैकेट से तुम्हारी मेहंदी की खुशबू पर पहली बार मैंने इस खुशबू और रंग से जुड़ी रस्म को सोचा। इसे तुमसे मंसूब किया था। तुम्हें बस स्टॉप पर ले जाते ही मैंने सोचा था आइंदा हर बार तुम्हें घर पर ड्रॉप किया करूँगा। डायरी पढ़ने के बाद मुझे तुम्हारी याद आई थी। बाकी ज़िंदगी के सारे दर्द, सारी खुशियाँ भी मुझे तुम्हारे साथ बांटना है। मुझे तुम्हारा हाथ थामने, तुम्हारे आंसू पोंछने, तुम्हें संभालने और समेटने वाले सारे हक चाहिए। मेरी इन ख्वाहिशों को तुम जो चाहे नाम दे दो, लेकिन सच कहो, इनमें से किसी एक ख्वाहिश पर भी तुम्हारा दिल नहीं धड़का? अगर धड़काए तो हौसला करो सदूस। अंजर फिर आंसू टूटकर गिरने लगे। मुझे आपकी सच्चाई पर शक नहीं, लेकिन गले के फंदे ने उसे रोका। आगे आप मायूस हों, इससे बेहतर है आप ये तकलीफ दे बात अभी तस्लीम कर लें कि मैं आपके लिए नहीं, मोहब्बत मेरे लिए नहीं। मैं अपने माँ बाप की ज़िंदगी अपनी ज़िंदगी से नहीं निकाल सकती, उसके असरात से नहीं निकल सकती। मेरी कमज़ोरी है। उसने आंसू साफ किए। हम टीन एजर्स नहीं, हमारे मिजाज पुख्ता हैं, ये बदलने वाले नहीं। आपने अपनी अम्मी की डायरी को जिस तरह हैंडल किया, मैं अब्बू और अम्मी की हकीकत वैसे टिकल नहीं कर सकती। सदूस प्लीज़, मैं खुद को अच्छी तरह समझती हूँ। मुझे शादी और मोहब्बत से चिढ़ हो गई है और आप ज़िंदगी में आगे बढ़ें, तन्हा ना रहें। आपको खुश देखकर मुझे भी खुशी होगी। मुझे कायल करने की कोशिश और मेरे मान जाने का इंतज़ार फजूल है। खड़ी हो गई, कॉफ़ी ठंडी हो गई है, मैं दूसरी लाती हूँ। वो मग उठाकर जाने लगी थी कि अंजर ने दूसरी तरफ से मग पकड़ा और उसे रुकना पड़ा। इन सब में तुमने मेरे लिए अपनी फीलिंग्स का जिक्र नहीं किया। दोनों के हाथ के दरमियान फंसा मग डगमगाया और कॉफ़ी छलकी। अंजर मुस्कुराया और अपना हाथ हटा लिया। उसने नज़रें चुरा लीं। अभी आई, बाही चली गई। कुछ देर बाद वापस आई तो अंजर वहाँ नहीं था। वो बेदम होते कदमों से आगे आकर उसकी कुर्सी पर बैठ गई। कुछ देर मग को देखती रही, फिर कॉफ़ी पीने लगी। गर्म कॉफ़ी थी या कोई और हिद्दत का एहसास कि वो रोए जा रही थी। अंजर ने अलीज़ा से जाने क्या कहा था कि हर दूसरे दिन उसके इरादे बदलने के लिए उसे फ़ोन करने लगी थी। अब क्या फिल्मों की तरह खुदा न खास्ता खुदा न खास्ता खुदा न खास्ता अंजर भाई के एक्सीडेंट या किसी बड़ी बीमारी की खबर सुनते ही तुम्हारा एहसास जागेगा और तुम हीरोइनों की तरह दौड़ती हुई आओगी। उसे ज़्यादा दफ़ा अल्लाह ना करे उसने दिल में दोहरा दिया था। तुम मुझे फ़ोन करने के बजाय इनके लिए कोई ढंग की लड़की क्यों नहीं देखती? इन्हें एक बेढंगी पसंद आ गई है और इन्हें उसी के साथ हैप्पी एंडिंग चाहिए जो मिलने से रही। पहले ही उनके बाल पकने लगे हैं, तुम ही अकल के नाखून लो। अब ये ज्यादती है। इनकी उम्र और वो ग्रेनेस ही इनका सबसे बड़ा चार्म है। कोई और बात नहीं तो फ़ोन रखो। और अगर वाकई इनकी फिक्र है तो कहीं और शादी करो जल्दी। तुम्हारा क्या रुक जाओ का नारा लगाते इनकी शादी के मंडप में एंट्री मारने का इरादा है। इतनी फिल्मी लगती तो नहीं थी तुम। इस पर किसी बात का असर नहीं होता था और इस बेअसरी का अलीज़ा पर कोई असर नहीं था। खाला ने किसी को नहीं बताया था कि वो सब उगल चुकी हैं, इसलिए उसका रवैया भी सबके साथ मामूल की तरह ही रहा था। पहली बार इरफान अहमद उसके साथ रहने आए थे। रात खाने के बाद कुछ देर अपने काम की तरह इधर उधर की बातों के बाद वो कमरे में जाने लगे तो उन्होंने आवाज़ देकर रोका, अंजर जी। वो वहीं से मुड़कर इन्हें देखने लगा। सदूस कैसी है? उसे इनसे इस सवाल की उम्मीद नहीं थी, इसलिए गड़बड़ा गया और फौरन जवाब नहीं दे सका। ठीक है, मेरी काफ़ी टाइम से बात नहीं हुई। उसके सामने आकर रुक गए। अच्छी बच्ची है, तुम भी शादी के बारे में संजीदगी से सोचो, पहले ही लेट हो गए हो। उन्होंने उसके शाने पर हाथ रखकर कहा और अपने कमरे में चले गए। देख लो, अब्बा को भी एहसास है। अपने कमरे में आकर उसने दिल में उससे मुखातिब किया। अगले दिन के कपड़े देखने के लिए अलमारी खोली तो सामने उसका विंडचेटर टंगा था। उसने उसे हैंगर से निकाला और पलंग के किनारे पर टिक गया। उसे कभी इससे सिगरेट की महक नहीं आई थी।
बल्कि उस दिन के बाद से इसमें हिना की खुशबू बसी थी। उसने उसकी जेब में हाथ डाला। सदूस के हाथों से झड़ी मेहंदी के जरे अब तक उसमें मौजूद थे। अब्बा के अल्फाज अब भी उसके कान में गूंज रहे थे, पहले ही लेट हो गए हो। कुछ देर गहरी सोच में डूबा रहा, फिर जैकेट एक तरफ रखकर फ़ोन उठाया। अलीज़ा से उसकी अम्मी का नंबर लिया और उसी वक्त इन्हें फ़ोन लगाया। फजीलत ने भी नंबर देखकर तीसरी कोशिश में फ़ोन उठाया था। बात ख़त्म करके वो बहुत देर कमरे में टहलती रहीं, फिर कमरे से निकलकर हॉल में आईं, जहां असलम मिर्ज़ा टीवी देख रहे थे। सब कुछ भूलकर सिर्फ एक बात का जवाब दें। उन्होंने रिमोट उठाकर टीवी बंद करके बिना तमहीद के उनसे पूछा, आपको सदूस की परवाह है? क्या आप उसे वाकई हंसता बसता देखना चाहते हैं? इन्हें फजीलत की हरकत पर गुस्सा आया था और इन जुमलों ने हैरान किया। उन्होंने कुछ देर बीवी को देखा, फिर उसके चेहरे की संजीदगी भांप कर जवाब दिया, हाँ, उसके लिए क्या कर सकते हैं? कुछ भी, सब कुछ। फजीलत एक गहरी सांस लेकर इनके बाजू में बैठ गई। एक बार फिर वो दरवाजे पर गैर मुतवक्को मुलाकाती देखकर शशदर थी। इन दोनों को साथ देखना ही उसके लिए अजूबा था, लेकिन इनकी बात सुनकर तो इसे ख्वाब का गुमान होने लगा। तुम्हारी और हमारी उम्र वो है कि अब बहाने, झूठ और पर्दादारी का कोई मतलब नहीं। शादियां हर किस्म की होती हैं, इज़्दवाजी जिंदगी भी हर किस्म की। बदकिस्मती से दोनों मामलों में हमारी किस्म बेजोड़ और कड़वी थी। इसकी वजह जो भी रही हो, हमने अपनी अपनी जगह अपने तरीके से बच्चों का भला सोचा। हमें एक दूसरे के तरीके और सोच पर एतराज़ और इसके सही होने पर शक रहा, मगर नीयत एक ही थी। हमें एतराफ़ है कि कई बल्कि बेशतर मामलात में हमने अपने रवैये और चकलश से बच्चों पर हो रहे असरात पर ध्यान नहीं दिया, जिसका अफसोस और पछतावा भी है कि अब वक्त गुजर चुका है। वो हैरान सी अपने अब्बू की बात सुन रही थी। खामोश हुई तो फजीलत गोया हुई, हमारी ज़िंदगी वाहिद और आखिरी कसौटी नहीं है, बल्कि इसे तो वो मयार बना लो कि तुम्हें किसी हाल में यहाँ तक नहीं जाना। मोहब्बत और साथ ही तो मुकद्दर में लिखा ही मिलता है, लेकिन मुकद्दर लिखने वाला इतना मेहरबान है कि उसे बिगाड़ना संवारना हमारे अख्तियार में दे रखा है। हमने बिगाड़ा, इस बिगाड़ से सीख कर तुम संवारो। दूसरे के तजुर्बे सीखने और तजज़िये के लिए होते हैं, इसे अपने फैसलों की बुनियाद नहीं बनाते। हर किसी का अपने तजुर्बे से गुजरना ही ज़िंदगी की खूबसूरती है कि इसमें यकसानियत नहीं होती। ये किन्हीं दो अफराद का हू बहू नहीं होता कि सबके हालात, मिजाज, एहसास, समझ का लेवल एक सा नहीं होता। और ये अच्छा शुगन है कि बहुत खुश आइन भी, इसलिए अच्छे गुमान के साथ फैसला करो, आगे बढ़ो। पसंद करने वाला, पसंद आने वाला, समझने वाला मिल जाए तो उसे मायूस नहीं करते, न मुंह मोड़ते हैं। ये नेमत सबके हिस्से में नहीं आती और ज़िंदगी तना नहीं कटती। हमारी ज़िंदगी को ही देखो कि शादी, फैमिली और ज़िंदगी के लिए ऐसा साथी क्यों ज़रूरी है, क्यों अनमोल है। इसे पहली बार माँ की आवाज़ में दर्द महसूस हो रहा था। रुक गई थी। मियाँ बीवी किसी एक बात पर भी कॉमन ग्राउंड ढूंढ लें तो उलझने, मुश्किलें कम हो जाती हैं, और अगर औलाद की भलाई हो तो अना और इख्तलाफ भी कमज़ोर पड़ जाते हैं। ये बड़ी देर से समझ आया। अगर ये एक बात कि हमें अपने बच्चों के खुशहाल देखना है हम समझ जाते तो कबूल कर लेते, तो ज़िंदगी ऐसी नहीं होती जैसी अब तक गुजारी है। अब्बू की बात सबूत थी कि बड़ी देर से सही, मगर वक्त रहते इन दोनों को कॉमन ग्राउंड मिल गया था। हमारी ज़िंदगी जैसी भी गुजरी, अब हमारा मकसद तुम्हें खुश और आबाद देखना है। हमारी एक तरह से नाकाम ज़िंदगी की कामयाबी तुम तीनों को खुद से बेहतर ज़िंदगी गुजारे देखना है। अब्बू की आंखों में निदामत और मलाल का रंग उसे बहुत दुख दे रहा था। उस रात वो उसके पास ही ठहरे। असलम मिर्ज़ा उसके पलंग पर सोए थे और वो पहली बार अपनी माँ के साथ नीचे फर्श पर बिस्तर बिछाकर रात के किसी पहर गहरी नींद में फजीलत को देखते उसने पहली बार अपना सर उनके हाथ पर रख दिया। माँ की आगोश से महरूमी के जिम्मेदार वो खुद थी। अगली सुबह जब वो सामान टैक्सी में रख रहे थे तो फजीलत ने उसे बता दिया कि अनजर ने फ़ोन किया था। उसका मानना था कि घर वो इन दोनों के अलावा कोई और नहीं खोल सकता। ये गिरा। उन्होंने ये नहीं बताया कि इनके लिए अपनी अना और इज्जत नफ्स छोड़कर शौहर के पास जाना कैसी कयामत से गुजरने जैसा था। इन दोनों के जाने के बाद बहुत देर से फ़ोन हाथ में लिए इधर से उधर टहल रही थी। उसका नाम कब से स्क्रीन पर था, लेकिन अब कॉल की अलामत कुछ हो नहीं पा रही थी। आखिर उसने व्हाट्सएप खोला। आपका पहला और आखिरी प्यार अब भी काफ़ी है। कुछ सेकंड बाद ही जवाब हाजिर था, यस। मशरूबात में सोच रही थी कि इसका अगला पैगाम भी आ गया। वैसे तुमने चाय का पहला प्यार नहीं कहा था, अब कह देती हूँ, चाय मेरा पहला प्यार है। मैं सेकंड पोजीशन पर भी खुश हूँ, लेकिन मैं खुश नहीं। और वो क्यों? मेरे पहले और दूसरे प्यार की आपस में बनती जो नहीं। तवक्को के ऐन मुताबिक अगले पल फ़ोन की रिंग ने शोर मचाना शुरू कर दिया था। वैसे आप अब भी अम्मी वाले हैं? और वो दोनों इस वक्त रिजॉर्ट के कॉटेज नंबर 7 के सामने ग्रिल के पास खड़े थे। इस बयान का पस मंज़र, आपने अब्बू को नहीं अम्मी को तो फ़ोन किया था। हंसने लगा। ऐसा नहीं है, ये बहस का मौजू नहीं कि हमेशा अम्मियाँ यानी औरत सही होती है या अब्बा यानी मर्द।
दरअसल हर रिश्ते में एक फरीक ज़्यादा समझदार, ज़्यादा साबिर और रिश्ते को चलाने वाला होता है। मेरे केस में फरीक अब्बा थे और तुम्हारे केस में अम्मी, इसलिए इन्हें फ़ोन किया। इसलिए नहीं कि मैं अम्मी वाला हूँ। उसने जैकेट की जेब में हाथ डाला। अब भी इसमें सिगरेट की स्मेल है। खुदा का खौफ करो, हाथ भी नहीं लगाया सिगरेट को, वैसे मुझे तो कभी महसूस ही नहीं हुई। उसने जेब से हाथ निकाल कर मुट्ठी खोली, उसमें खुश्क मेहंदी के ज़रात थे। उसने हैरत से अंसर को देखा। हाँ, मुझे इससे ये खुशबू ज़रूर आती है। हाँ, मुझे क्यों नहीं महसूस हुई? कपड़े भी आसेफ ज़दा होते हैं क्या? वो खौफज़दा सी जैकेट उतारने लगी थी कि उसने उसे शानों से थामा। सिगरेट और मेहंदी बहाने थे। दरअसल इसमें हमारी खुशबू बसी है। तुम्हें मेरी महसूस हुई, मुझे तुम्हारी। सदूस ने मुंह बनाया। क्या गलत कहा? गलत का नहीं पता, लेकिन ये इस तरह के डायलॉग क्या कहेंगे इसे? वो सोचने लगी। हाँ, टीन एजर्स वाले हैं या फिर। तभी अलीज़ा इन दोनों को ढूंढती हुई इधर आई। इधर हैं ये मिडिल एज लैला मजनू ए। वो दोनों तभी अंदाज में चीखते हुए जारहाना अंदाज में हाथ उठाकर उसकी तरफ मुड़े थे। अलीज़ा सीने पर हाथ रखकर घबरा कर पीछे हुई। क्या हुआ? इन दोनों ने एक दूसरे को देखा और जोरदार कहका लगाया। इन्हें क्या हुआ? पीछे से आए मोनस ने पूछा। शायद लेट शादी के साइड इफ़ेक्ट्स हैं, या फिर शादी ने दीवाना कर दिया। दोनों हैरत से अपनी इन्हें हंसी से बेहाल होते देख रहे थे।